विदाई। तो चलिए, बिना किसी विलंब के गांव के गलियों में और आगाज दूं। बस हमारा कार्यक्रम प्रारंभ होने वाला है। महके मोंगरा छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, पावन ग्राम खुंदनी, जिला बालोद, छत्तीसगढ़। फूल बनकर आए हो, फूल बनकर आए हो, बहार बनकर छा जाना। अरे दुआओं, ये दुआएं निपानी वालों का है। कौन सा निपानी? गौरव ग्राम निपानी। ये दुआएं निपानी वालों का है। इस मंच को महकाना, इस मंच को महकाना। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। बजरंगबली महाराज की। गजाननं भूतगणादिसेवितम्। गजाननं भूतगणादिसेवितम्। कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। तो सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते। हे दुर्गे मैया तेरे दर्शन के अभिलाषी। दुर्गे मैया तेरे दर्शन के अभिलाषी। मेरे दुर्गे मैया तेरे दर्शन के अभिलाषी। भीड़ पड़ी है तेरे द्वारे, भीड़ पड़ी है तेरे द्वारे, दर्शन की मन प्यासी। मेरी दुर्गे मैया दर्शन की अभिलाषी। मेरी दुर्गे मैया तेरे दर्शन की अभिलाषी। अष्टांगी माँ दुर्गे भवानी, बिगड़ी सबकी बनाते माँ। दुखियों के दुख हरने वाली, भक्त की जोत जलाते माँ। तरस रही है अखियाँ मेरी, तरस रही है अखियाँ मेरी, दर्शन की मन प्यासी। हे बैकुंठ गढ़ी दाई, हे शीतला मैया, ये पावन गौरव ग्राम निपानी में ये पावन कार्यक्रम होए बर जात हे, जेमे हमर मन से कोई भी प्रकार के भूल चूक झन होए। प्रेम से बोले बैकुंठ गढ़ी दाई की जय। हे मेरी दुर्गे मैया तेरे दर्शन के अभिलाषी। दुर्गे मैया तेरे दर्शन के अभिलाषी। मेरी दुर्गे मैया तेरे दर्शन के अभिलाषी। तेरे दर्शन की अभिलाषी। दुर्गे मैया तेरे दर्शन की अभिलाषी, दर्शन की अभिलाषी। बोल सरस्वती मैया की, बोल गजानंद स्वामी की, बोल दुर्गा मैया की, बोल चंडी मैया की, बोल बैगिन गुड़ी दाई की, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। महर महर ममहावत हावे। खोज ले मोंगरा के फूल। चंदन अस लागी मोला ये धरती मोर छत्तीसगढ़ दाई के कोरा मा। मोर छत्तीसगढ़ दाई के कोरा मा। ओ महके मोंगरा के, महके मोंगरा के फूल। जग जननी। जग जननी मैया वो, कोन पाही तोर पार। हेलो। हेलो। अजी सुनते हो मास्टर? अरे बता ना यार। अजी चलना है ना? अच्छा। अजी चलना है तो सड़कों पे चलो। हाँ। अजी किनारों पे क्या रखा क्या रखा है? अगर प्यार करना है ना, हमारी इन बाहों में आके करो, इशारों पे क्या रखा? अउ कुछ बोलना हे या? अउ सुनत हस गा? बता ना यार। ते इशारा के बात करथस ना? हाँ। ए मोरी ओंठी गुलाबी, अउ ए मोरी नैना शराबी, अउ मोला कइसे कइसे लागी गा। कइसे लागी? बता दंव का? अरे बता ना। सन सनानन सन सन सन। सन सनानन सन सन सन। सन सनानन सन सन। तोरे होठे गुलाबी तोरे नैना शराबी, तोरे होठे गुलाबी तोरे नैना शराबी। ये मोला, ये मोला, ये मोला कइसे कइसे लागे? कइसे लागे? धक धक असी लगे धोए धोए धोए। सन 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 सन। धक धक असी लगे धोए धोए धोए। सन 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 सन। आघू पाछू घूमे सारी दुनिया तो। आघू पाछू घूमे सारी दुनिया। आघू पाछू घूमे सारी दुनिया। तोरी चढ़ती जवानी, तोरी चढ़ती जवानी आगे मोर महुआ, तोरी चढ़ती जवानी आगे मोर महुआ। ये मोला, ये मोला, ये मोला पिया पिया लागे। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। आही मोर सुरता मोर जान, आही मोर सुरता मोर जान, तमाम देवे मोला मुस्कान। ऐसे का? कब मिले के मन पड़ी, याद मोर गाँव आए हो। कब मिले के मन पड़ी, याद मोर गाँव आए हो। आही मोर सुरता मोर जान, आही मोर सुरता मोर जान, तमाम देवे मोला मुस्कान हो। चले। कब मिले के मन पड़ी, आबे मोर गाँव आए हो। कब मिले के मन पड़ी, आबे मोर गाँव आए हो। ला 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 ला। मिले के मन पड़ही, तैं आबे मोरे गाँव झाले वो। अइसे का? अजी श्री गुरु चरण श्री नाईक और बंदौ उमा महेश जी। कष्ट हरन मंगल करन शंकर सुमन। अजी माला टोपी सुमर लिया। अजी माला टोपी सुमर लिया। और सुमर लिया बक्सी। पग पग गुरु की वंदना। चरण मना। अजी छत्तीसगढ़ के गोठ में भैया, अउ गोठियाथन हरि के नाम जी। और आके कंठ विराज गिरिजानंद। मानिकदास, ये मानिकदास, कइसन घटरत हे मानिकदास? कुछु असर नइ पड़त हे दाई। अरे, मोर दाई, अरे मोर आँखी, मोर भाई में मोर दाई कोई, अपन दाई वाली मोर मार दे। बस रे छापी मुड़ी के, हाँ। कदे दाई हे, हाँ। अउ कदे भाई हे, हाँ। तोर आँखी कान दिखथे ते। ए दैया, ए दैया, ए दैया। हम तो रोतेच नइ हन। तो फेर काय बुता करत हस? अपन दाई मोर मार दे, ला मारबो ही मार दे बोला। मानिकदास, हाँ। अरे देख हमर भाग ला। देख हमर साग ला। अरे तोला खाय के बुता का अक्कल हे। हाँ। मानिकदास, हाँ। मैं वइसन नइ कहत हँव भैया। हाँ। अरे देख हमर किस्मत ला। अइसे? हमन कदे जनम के वो पुण्य ला कमाए बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये चार गंगा में हाँ। हमन ला लहरा लगाय के, डुबकी लगाय के अवसर मिलिस रे। ये गंगा हे। हाँ। ये गंगा मन हाँसथे। मानिकदास, ओए। ये संत समाज रूपी गंगा हे भैया। ये संत समाज रूपी गंगा में हाँ। वो फाका फाका उड़ाथे कोन हे? देखे ना, उही शंकर भगवान के स्वरूप हे। जय हो शंकर भगवान। जय हो। अब वहाँ, वहाँ, वहाँ तो मोर डोकरी दे यहाँ खड़े थे। हो माता पार्वती हाँ, भैया। हाँ। जय हो माता पार्वती। वहाँ, वहाँ दे। नानचुक लइका के नाक डाले बुलुल बुलुल निकलत हे। अरे, उही तो गजानन स्वामी हे। स्वामी। जय हो। अगर एकर सोंड़ कहाँ चल दिस? ये मन कलयुग अवतार। वाह, समझ गया। कलयुग में एकर झरन दली बोहा गे कि नहीं? हाँ। एकर सोंड़ ला चक। मानिदास, हाँ। देख तो आज कतना सुघर असन मौका हे भाई। हाँ, हाँ। आज ये ग्राम निपानी में हाँ। सुघर नाचा महोत्सव के कार्यक्रम में बहुत बढ़िया। ये खुंदी वाला नाच पार्टी लगाइस। हाँ, हाँ। अरे एक भाई आइस, आइस। भगवान के दू ठन भजन ला सुनाइस। सुनाइस। अइसे कहिके हाँ। कहाँ काशी जाबो, कहाँ मथुरा जाबो। इहिंचे हमन चारों धाम ला पा लेबो। पा लेबो। अइसे तोर मुँह ला वाह! अरे जोई, बिचारी बिचारा हो जी, अति गर्मी में उन्होंने बैठे हे, हाँ। ते मन ठंडा पिए बर पैसा नहीं, एक मोर मुँह ल जोहा। अइसे करो, जाओ ये दुकान में ठंडा ले ले, अउ एकरे नाम लिखा दे। अरे! पैसा नहीं दे, तो मोला बता दे। ए, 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 मानिकदास। जा। ओए। ये दिया। हाँ। मानिकदास, मैं तो तोला सुंदर असन वो भगवान के भजन ला सुनाही कहत रहेंव भैया। बोलो क्या? ये पहले बता दे। हाँ। अभी कतना कलोरी आखरा। अइसे? हाँ जी। तो चल फिर सुना फिर। भगवान के भजन करे कोई आसे नहीं करना चाहिए। हाँ जी। चल बाबू, हाथ ला जोड़। हाँ। हाथ ला जोड़ दे रे। हाँ। अब दोनों आँखी ल मूंद। हाँ। अउ दोनों गोड़ ला उठा। अरे, मोला ये बता, मैं दोनों गोड़ ला उठाऊं तो फिर कइसे कर? अरे, अइसे काम कर। अच्छा, तोला आथे? बिल्कुल। चल फिर करके दिखा। ध्यान से देखा था। हाँ। हाथ ला जोड़ दे रे। हाँ। मोर दोनों आँखी मुंदा। ए, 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 कहाँ मुंदा तो जुगुर जुगुर दिखत रे। मुंदा रे। अब दोनों गोड़ उठा दे। अरे उठा दे। अब उठा दे। अरे हाँ रे। एक गोड़ अउ एक दू गोड़। दोनों उठिस नहीं। अरे परलोकिया, अब उसने कहते तो फिर मोला नहीं आतिस रे। और का रखा रहते तब तो ना। अइसे? हाँ। तो चल भैया भगवान के भजन सुन भैया। हाय, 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 हाय। सुन डरे। हो गे? मोर तो पुर गे। देख मानिकदास, ये मंच में मोर अतना मान अउ सम्मान हे। हाँ। कहीं मोर मान सम्मान में थोड़को ठेस पहुंचिस ना, हाँ। इतना मार मारहूं बेटा। सुना दो, दादा, मैं सुना दो। तो फिर सुना। अजी मारे माये कुमारे। वाह, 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 भैया। अजी मारे माये कुमारे। हाँ। अउ सुने मा दो। अजी मारने वाला कभू मरे, जब दिन निकले। मानिकदास, हाँ। मोला ये बता, का? हमन कति जन जन के संगवारी वो जिगी जिगी। त मानिकदास, ते कते करके बात ला बताए, ओला मैं नहीं जान सके हों। त ये चार समाज में बैठे, ये दीदी मन हा, अउ वो भैया मन काला जानिस ये भैया मन, ये दीदी मन, सब समझ गे ओकर सेती अपन अपन जगह में चुपचाप बैठे। हाँ। अउ ते नहीं समझेस ना, अभी ओकर सेती बीच समाज में खड़े। अच्छा, त ये कहाँ के बात हे? ये तो रामायण के बात हे। अरे, ओला रोमायण नहीं, रामायण कथे भैया। रामायण के बात हे, जानथस? हाँ। श्रवण कुमार अपन अंधी अंधा माँ बाप ल कहाँ लेगिस? तीरथ धाम लेगिस भैया। तीरथ धाम घुमा लेगथे, कांवर में बोहे अउ जंगल जंगल टुकुर टुकुर लेगथे। बीच जंगल में जाथे, अंधी अंधा, बेटा श्रवण, पानी पिया दे बेटा, पानी। श्रवण कुमार थर्रा गे, हे भगवान, मैं बीच जंगल में कहाँ जाऊँ पानी बर कहिके, हाँ। अंधी अंधा ल अइसे बइठार दिस। अब अपन तुमड़ी ल धर के जाथे, हे भगवान, कहाँ हे पानी के खोजत खोजत, यहाँ सरना नदी बहत कहिके पानी ला टुप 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 पानी ला डुमाथे। हाँ। ओती राजा दशरथ शिकार करे बर घोड़ा में पड़, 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 लगाम खींच खड़े करके सुनथे, ये हिरन पानी पिए समझ के ना, राजा दशरथ अपन धनुष तीर कमान ला तान के, ये बचाओ, बचाओ, बचाओ। ये कहाँ गे रे? ये बोला कहीं नहीं हुआ। तो रे, श्रवण कुमार ला बाण पड़ गे। राजा दशरथ सोचथे, मैं तो हिरन समझ के बाण चला रहे हूँ। ये तो आदमी के आवाज असन लागथे, कहीं जागथे, या भाग भइगे, मोर भांचा श्रवण ला बाण पड़ गे। श्रवण कुमार कथे, ते कोन अस, ते जाके मोर अंधे अंधे माँ बाप ला पानी पिया दे किहिस, अब प्राण ला पिया दे। राजा दशरथ तुमड़ी के पानी धर के जाथे, हे भगवान, ये अंधे अंधे मन के तेकर बैठे खोजत खोजत जाथे, या यहाँ बैठे, ले पानी पी ले, ले पानी पी ले, ले पानी पी ले। ते मोरे करेक्शन मारबे? अरे तोर करेक्शन नहीं मारत हों दादा। हाँ। वो राजा दशरथ वो अंधी अंधा था। अच्छा, वो करा के बात हे। अंधी अंधा मन सुनथे, ये तुम्हारे पुत्र के आवाज अइसने लागे। ते कोन हे ते बता दे। राजा दशरथ कथे, मैं काला बताऊं, मैं हिरन समझ के सरवन ऊपर बाण चला परे हूँ अउ सरवन ये दुनिया से अब चल बसिस। अतनी बात ला सुनिस, अउ अंधे मन का कहाथे, "अरे पापी! मोर आँखी के तारा, मोर प्राण प्यासे बात बात, अरे पापी, आज हमन पुत्र वियोग मरत हन, एक दिन तो उसने मर जाबे।" अइसे कहिके अंधी अंधा ला श्राप दे दिस, अउ प्राण ला मारे मा एक मरे। अउ सुने मा दो। होइस नहीं। अउ वो मारने वाला कब मरे, जब तीन निकले तो? यहू नहीं जाना? नहीं तो। जब राम, लक्ष्मण अउ सीता वनवास हो गे, हाँ। तब उही अंधी अंधा श्राप दे रहिते तो छुदी। वाह, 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 वाह। अउ का या, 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 या करा, क्या बात है? कहीं जानना तानना, अति आदमी ला बेवकूफ समझथस। मोला अब तक समझ। हाँ। तुलसीदास के ददक, ददक, ददक। अच्छा। रामायण का पूरा पत्ता पलट, पलट कर। कर रखता हूँ, बाकी एक अक्षर नहीं पढ़ता हूँ। हाँ। समझता क्या? अल्लू पल्लू समझता है? मानिकदास। हाँ। भैया, कतना सुंदर असन भगवान के भजन ला सुनाए मानिकदास। हाँ। ये मोरो तन मन हे तेन आज तरन होगे। ऐसे? मानिकदास, देख ना, आज 84 लाख योनि ला भुगते के बाद हाँ। भगवान हमन ला ये मानव जनम ला दे मानिकदास। महूँ लुपुर लुपुर मार भैया, महूँ तार लेबे ना। मानिकदास, हाँ। लेकिन मैं देखता हूँ, हाँ। आज ये कलयुग के मानव मन हा, वो भगवान के नाम ले बर अउ ओकर भजन करे बर बिल्कुल भुला दे। हाँ। अउ ये सब ला देखता हूँ, हाँ। तो मोला एक बात के सुरता आथे। का? मानिकदास, ये राम चरिचा ला ये राम चरिचा ला लोग सब भुलावत हे मोर भैया। हाँ भैया। अजी चेत सुरता, हाँ सबके हरावत हे। ये हरावत हे मोर भैया, कैसन समय दे। ये हरावत हे मोर भैया, कैसन समय देखो आवत हे। ये हरावत हे मोर भैया, कैसन समय देखो आवत हे। राम चर्चा ला, राम चर्चा ला लोग सब भुलावत मोर भैया। चेत सुरता सबके हरावत हे, ये हरावत मोर भैया, कैसन समय देखो आवत हे। ये हरावत मोर भैया, कैसन समय देखो आवत हे। अउ सुना भैया। मानिकदास, भगवान अतक सुंदर असन हीरा जैसे काया ला ये दुनिया में भेज दिस। भेजिस, भेजिस। लेकिन मैं देखथों, आज ये कलयुग के मानव मन अपन जिंदगी ला बिल्कुल खुआर। अरे कमी। मानिकदास। हाँ। अजी जब लटी पीटे बर तने माया रे, तने माया रे। जब लटी पीटे बर जो तने माया गे, तने माया गे। लइका सियान सब उही मा मोहागे, उही मा मोहागे। का लइका सियान सब उही मा मोहागे, उही मा भुलागे। भजन कीर्तन ला, भजन कीर्तन ला लोग सब भुलावत मोर भैया। सही बात है भैया, भजन कीर्तन ला सब दुराते जा। मानिकदास, एकरे सेती बाबा गोस्वामी तुलसीदास जी का लिखे? का लिखे? अजी भजन करन सो आलसी और भोजन में हुसियार। तुलसी ऐसे जीव को कि बार बार। वाह, गोस्वामी तुलसीदास जी कहे, सच कहे तो मारन धावा और झूठ कहे तो जग पतियावा। कोई जगह जाके लफर लफर मार ले, आ भैया चाय पीबे कहिके बलाई, और सच बात ला पोंगड़ी सुनाबे तब ले सुनने वाला नहीं है। ऐसे लिखे भैया। ये एकरे सेती मैं का कथों मानिकदास? का? ये हरावत मोर भैया। वाह भैया वाह। अजी चेत सुरता, हाँ सबके हरावत हे। ये हरावत हे मोर भैया, कैसन समय देख। ये हरावत हे मोर भैया, कैसन समय देखो आवत हे। ये हरावत हे मोर भैया, कैसन समय देखो आवत हे। ए मानिक दास। हाँ। ये सृष्टि के रचना करे बर काकर जरूरत पड़थे? काकर जरूरत? हाँ, हाँ, नारी की, नारी की। अच्छा, तो वो भेड़हिन कहाँ हे, बुला तो। अभी, अभी, ए भेड़हिन वो। आवत हे, आवत हे। आ रे मोर छिपकली, आ, आ। आई काली रे प्रीति तनिके। ओह, आ रे मोर सुआ, आ, आ। कोन हरे प्रीति तनिके? आई कोन हरे प्रीति तनिके? कोन हरे? कोन हरे प्रीति तनिके? कोन हरे प्रीति तनिके? कोन हरे प्रीति तनिके? कोन हरे प्रीति तनिके? सागर, ते जाथस? हाँ। ए, सरी मजा नहीं, वहाँ तरिया पार में। हाँ। बंगा बंग करत, बंगा बंग। ए, मानिक दास। हाँ। का ये हमर गाँव बात हे? बिल्कुल। ए, मानिक दास। हाँ। अरे, वो काकर घर के बहू हे। बहू हे। ते काकर घर के बेटी। बेटी हे। ते अभी पता लगा के आ। ऐसे कर, पहली गांव बैठक होना चाहिए, हाँ। ओकर बाद नाच चालू होही। हाँ। भले आज नाच कैंसिल हो जाए। हाँ। ये होथे कौन? मर्द का जात, मुझ में रखता हूँ हाथ। एक अकेली औरत की जात, कहाँ आता है, कहाँ जाता है, इसका पता केवल अकेला लगाता है। हमारे गाँव, अरे बाप रे। अब वो ये बाई। आई मोला केहेस भाई। ये दाई, ये दाई, ये दाई। ओए। ए मानिक दास। ओए। कैसे? ते तभी पता लगा के रहे ना? देखे तान मोर आँखी कान मुंदा आगे। अच्छा, अच्छा, बेटा, अरे वो कोन हे, का हे, तेकर पता लगा के आ, नहीं तोर हाड़ा गोड़न में अभी। ए भात भात में मारथे, थोड़ा पहलवानी जता लेना। हाँ, मैं किसी को नहीं डरता, हाँ, ना स्त्री को, ना पुरुष को, बंदा डरता है ना सिर्फ एक कुकुर को। समझता क्या? अरे बाप रे। अब ये भाई, ते कोन आस? आई हम तो नारी अवन गा, हाँ, नारी अवन गा। हाँ, ये नारी है, मैं नरवा हूँ, ये टूरा गोदगोदा है। अरे। हाँ, हाँ। लहा असल, मैं हा कहाँ जात हूँ, तेला तोर पता नहीं है। कहाँ जात हस? मैं हा शंकर भगवान के पूजा बर जाए बर जात हूँ गा। हाँ, ओकर सेती बहुत अच्छा लागत रे। ले, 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 सुना, सुना। आई ये जल गे। ये जल गे। पाँच रे विषय में। ये तन के, तन के, हाँ। कौन हरे? ये जल गे पाँच रे विषय में तन के, कौन हरे? ये जल गे पाँच रे विषय में तन के, कौन हरे? अउ सुनाबे वो। सुनत हस गा? हाँ। पांच विषय में अनुराग है भावरा। हन हन मारे। पांच विषय में अनुरागी ए भौरा, हन हन मारे। पांच विषय में अहल्या को तारे, कह गए दास कबीर। बिल्होरवा बिल्होरत रहिस। ले, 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 सुना। इही ला कहत गोठियात आवत हंव गा। हाँ, हाँ। ये जल गे। ये जल गे। पाँच रे विषय में। ये तन के। ये तन के, तन के। कौन हर जल गे पाँच रे विषय में तन के कौन हर, जल गे पाँच रे विषय में तन के कौन हर, जल गे पाँच रे विषय में तन के कौन हर। जल गे पाँच रे विषय में तन के कौन हर, जल गे पाँच रे विषय में तन के कौन हर। हेलो। भैया हो, दीदी हो, इही गांव के महूं छोटे मोटे एक गरीब किसान हंव। काबर, ए गरीब ऊपर ऊपर वाला परमात्मा घलो एक से एक परीक्षा ला लेवत रथे दीदी हो। ओइसने ढंग के आधा समय में मोर संग के संगवारी ला लेगे, एक छोटे से लइका ला मोर गोदी में डार दिस। अरे कइसनो करके मैं पोस पाल के तो बड़े कर डरे हंव भैया हो, लेकिन यहू लइका कहाँ जाथे अउ कहाँ आथे तेकरो पता नहीं हे। ए गली ले आगे, एदे डहर बाँचे, इही डहर जांव। ए बेटा सागर रे, आबे बेटा, आबे रे, आबे रे। का होगे दादा? पाँव परत हंव दादा। खुशी रह बेटा, खुशी रह गा। तैं कहाँ चल दे रहे सागर? मैं तोला गली गली खोजत हंव बेटा। मोला कहे दादा? हाँ गा। मैं ह तो मोर दोस्त मन सन ओ गली तन घूमे ला चल दे रहेंव दादा। अउ मैं जरूरी बुता हे कहिके तोला गली गली खोजत हंव बेटा। खबर आहे गा, खबर। खबर आहे? हाँ बेटा। का चीज के खबर आहे दादा? तोर ससुर घर के खबर आहे सागर। हमर ससुर घर के खबर आहे? हाँ बेटा। दादा, त का मोर बिहाव हो गे हे गा? हाँ बेटा, तैं तो नइ जानस सागर। हाँ दादा। कतको अकन खेती बाड़ी धन दोगानी ल उरका डरेंव सागर, तभो ले तोर महतारी ला नइ बचा सकेंव बेटा। उही तोर महतारी कथे सागर। हाँ दादा। ए हो सियान, मोरो शरीर के ठिकाना नइ हे। कब ये पिंजरा ले पंछी उड़ा जाही तेकर कोई भरोसा नइ। एक झन मोर लइका तेकर 2 बीघा चावल टीक लेतेंव कहिस सागर। हाँ दादा। ओकरे केहे अनुसार तोर शादी ला बचपना में कर देहूं बेटा। दादा। हाँ बेटा। त मोर बिहाव हो गे हे कथस गा? त मोर ससुर के का नाम हे? अउ मोर ससुराल कोन गांव हरे दादा? बेटा सागर। हाँ दादा। तोर ससुरार के गांव के नाम कलवारा हे बेटा। हाँ। तोर ससुर के नाम मानिक हे गा। दादा, ले दादा, मैं जात हूँ गा। जा बेटा। पाँव परत हूँ दादा। खुशी रह बेटा, खुशी रह। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी वो, मोर संग बिताबे। नवा जिंदगी वो, मोर संग बिताबे। आई ले देख हमर घर के धंधा वाला, रात दिन धंधा करे बाजार, भेलई बाजार, दुनिया भर के बाजार ल किंजरथे, काकर घर के मन किंजरत होही? हमर घर के देख, किंजरत हे एती ले ओती। आ ले ले धंधा वाला, तोर धंधा करे ल बतात हों। आई हमर घर के खेखड़ा के संग। आई वो ह गली गली घूमथे मत। कैसे करहूँ मैं, हाँ, कैसे? कैसे करहूँ मैं, कैसे करहूँ मैं? हमर घर के खेखड़ा के संग, वो गली गली घूमथे मतंग। कैसे करहूँ मैं, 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 कैसे करहूँ मैं? देखत हस, देखत हस, खेखड़ा, खेखड़ा अपन थोथना। ए दाई हो, तुमन बताओ कि तुम्हर घर के मन तुमन खेखड़ा कथो का? यहाँ देख, रा रे जाल और त मैं बतात हों भाई, जेकर पति रथे, तेकर गति रथे, जेकर पति नहीं रहे, तेकर कोई गति नहीं रहे। रा रे जाल और त बतात हों। अरे कैसे चलहूँ मोर डोकरी के साथ? अरे मोर डोकरी हवे बड़ बड़ दंग। कैसे चलहूँ मैं, हाँ, कैसे चलहूँ? कैसे चलहूँ मैं, कैसे चलहूँ मैं? हमर घर के डोकरी के संग, वो हा गली गली घूमथे मतंग। कैसे चलहूँ मैं, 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 कैसे चलहूँ मैं? अउ ये पाँव परना हे पर, नहीं परना हे पर। हाँ, हाँ, तिही ला लोखर वाले आदमी हस। ये डहर ले आथे पाँव परना हे पर, ओती ले आथे पाँव परना हे पर। त गंगा सागर में गंगा सागर, भाई, जेकर पति रहिथे रे भाई, तेकर गति रहिथे, जेकर पति नहीं रहे, तेकर कोई गति नहीं रहे। इसने खेखड़ा कबे, इसने बना दू चार कोठा ला तू भी बता। आई, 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 ते मोला मार नहीं, अच्छा थारी धर के आरती। असली पानी वाला गोसैया होबे त मोला मार के आज, आज तोला पानी पिया के मारहूँ। एकर बैठ, एकर बैठ। कहाँ रे मोर सुधार सिंह हरे? आज ना ये गांव में एको झक छोड़ा मत आऊँ। ऐसे घुमा मार। लौड़ी भला धरे दादा, एक लौड़ी मार परे नहीं है। आ, बे, बे, बे। तोर पाँव परत हों, चुप हो। अपन उतार। आओ, मैं घुरघुनाव अपन उतारू नहीं। ये सब हर मोल किसनो करके चला ले। दान दिन बार दूसरा बना ले। दूसरा बना ले, चलवंता, ए, चलवंता का चलवंता में है? ए? सियानी करत हस, ठिकाना पे तो ओती ओती किंजरत हस। उही ला प्रेम से नहीं कहा, तोर सियानी मन नहीं आता। ऐसे कर, ये टोपी अउ बंगाली लगा ले, अब आज ले कर, कर सियानी मोला का कहत हस। ले देखत हस वो दाई हो, एक घाव सियानी मन नहीं आथे, कहीं, कहीं, कहीं पर का गलती करे? यहाँ देख हमर घर के हुड़हुड़ ना। अरे हुड़हुड़ मोला हुड़हुड़ कबे? लान के पटकत। हमर दादा के भाई का ये, आज करबे सियानी ल ते हा, काली करबे सियानी ल ते हा, ये ले कर। आज तेरे दोकी, पाँव परत लक्ष्मी, ई लक्ष्मी के प्रसाद, यहू चमचम ले बने, ई लक्ष्मी के प्रसाद, महू चमचम ले बने। त ये लक्ष्मी ला फटकबे रे दोकी। हाँ, हमला का चमचम ले बना जीवन मेटो। ए, काकर जीवन मेटो हे? मोर गंगा बेटी के जीवन ला मेट दे। अरे दोकी, मोर जोड़ के सुग्घर समधी, तेकर लइका सन बिहाव कर दे। का गुना करों मैं? उकर घर का हवे? ए, पहली तोरे घर का रहिस हे? हमर घर सब चीज हे वो। चिकन चंचल परिया पर रहा। 40 डिसमिल खेत रहिस। वही 40 डिसमिल ला उल्टी पुल्टी नांगर जोताओ ना। भगवान के दे 5 एकड़ खेत हो। यहाँ मोट के बोरिंग चला भोगो। तो मोर जीवन में टुकबे। जीवन में टुकहूँ। मोर गंगा बेटी ल उकर भेजहूँ कहाथे। हाँ। मोर गंगा बेटी उकर घर नहीं, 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 नहीं। ये तोर कने? हाँ। महूँ असल मार समधी बनाओ। जब भेजहूँ मोर बेटी ला ते, पूछे, पूछे, पूछे। यो मोर प्राण हे। ले देखत हस या, कइसे मानही या? रहत नहीं प्रयास करत। ये गंगा बाबू। ये दे दे, इसने कहते नहीं, तहन दिमाग पिघल जाता है यार। क्या है मेरे डार्लिंग? आई, आजकल का जमाना है। आजकल पैसा, पैसा। हाँ, अब समझे, सोई, अब समझे। पैसा के लेख हो जो, खड़े खड़े देख। देख। यही पैसा में राजा है। रंक बन जाथे। अउ रंक हा फकीर बन जाथे। ये दुनिया के मन ऐसे हवा में उड़ावत हे। त हमन भुइयां टमड़त नहीं बैठे रहन। ये बैठे थे काय? काय हरे? ये बैठे थे समाज, समाज। हाँ। कम से कम ये समाज डरा। अब ये सूर्य नारायण भगवान उग बुड़े ल जाथे ना, जो छे छे छेना थोपे बने हुए। अउ कभी पुलिस वाला से बात करे? ऐ नहीं गोठिया ना यार। ऐ नहीं गोठिया है यार। पुलिस वाले दांत ल गीज ले निकाल देबे। ये गंगा के बाबू। हाँ। ते ही मोला कथस, ये समाज वाला सेकलाही ते दिन ये समाज वाला ल दे देबो 5000 पइसा। हाँ। ये समाज वाला के मुँह बंद। खैर, नर नियम ऊंच नीच होत रहे, यहू ल मैं मान गया। ते सूर्य नारायण। ओकरो बर जगह हे, एक बोरा लेबो नरिहर। हाँ। अउ लेबो अगरबत्ती। आधा बोरा। अउ नरिहर ल फटका फटका। अउ अगरबत्ती ल अइसे जलाबो। चरपक चरपक। वो सूरज नारायण के मुँह। खैर, आगू कुकरी बोकरा पूजे, अब नरिहर अउ अगरबत्ती, यहू ल मैं मान गया। त ये पुलिस वाला शासकीय कर्मचारी ना। हाँ, बड़े बड़े ह मान जाथे, पथरा सही ह करवल जाथे, ते पुलिस वाला कथस। ये दे, समाज वाला ल 5000 के, पुलिस वाला ल 10,000 देत हन, ओकरो मुँह बंद, एकर बर ते भला लगे। बाकी हमर गंगा बेटी ला नहीं भेजा। वो गरीब घर नहीं भेजूंगा था? नहीं। त कइसन घर भेजूंगा था? जेकर घर अइसे फटफटी रही, हाँ। चरपा चरपा पइसा रही, हाँ। दो मंझला तीन मंझला घर रही, जे पढ़े लिखे, मास्टर मुंशी, तिकर घर भेजबो, मोर लइका जाही ते सुख करके खाही वो। अब ते महतारी हो कइसे कहाथस? अपन के बाल बच्चा के लिए कोन सोचे? महूं बाप होत हंव, काबर नारी से देवता हरि कथे दादा, त मैं कते खेत के मूली हंव, त मोला कइसे करना पड़ही? हाँ, ये ते धंधा धरेस, ये धंधा परसाद ले ए गाँव ले ओ गाँव, ए साल, ए सारा थस, मैं बताहूँ तइसने दमांद ला। अब बात समझ गयो, अने कि पढ़े लिखे दूसरा दमांद का। हाँ। देख, हमन बनिया के जातन, उधारी बाड़ी मिर्चा मसाला मत देबे, ते घर में रह, अउ मैं जात हंव। हाँ, हाँ। पाँव परत हंव गंगा के बाबू। जा खुश रह, अब घर में आ। मेरे प्यारे दोस्तों, मैं अपनी ये जीवन की गाथा तुमको क्या बताऊं। जब तक मेरे माता पिता इस दुनिया में जिंदा थे ना, मुझको इतना लाड प्यार से रखते थे। मेरे जीवन में ऐसे कोई भी प्रकार की कमी आने नहीं देते। पर हाँ दोस्तों, अब ये जीवन की परिस्थिति तो देखो, जब से मेरे माता पिता इस दुनिया से चले गए हैं ना, तब से मेरे जिंदगी जीने का मकसद ही बदल गया है। अरे मैं तो अपनी जिंदगी से बिल्कुल हार ही गया था। लेकिन नहीं, मुझे इन्हीं गांव के बुजुर्गों ने कहा कि बेटा, इतना हताश ना हो। अरे, इस दुनिया में ऐसे कई बच्चे हैं जिनके माँ और बाप नहीं है। और हाँ दोस्तों, अगर इस दुनिया में जिस किसी की माँ नहीं होती ना, तो सबकी माँ होती है ये धरती माँ। और इस संसार में अगर जिस किसी को भी हो सहारा देने वाला नहीं होता, तो सारे जहां का पिता होता है वो आसमां। ऐसा कहकर इस गांव के बुजुर्गों ने मुझे बड़ा संभाल के रखा। पर हाँ दोस्तों, ये जिंदगी एक ऐसी जिंदगी है जो केवल एक पहियों से चलने वाली नहीं है। इस जिंदगी की गाड़ी को आगे बढ़ाने के लिए हमेशा दो पहियों की जरूरत होती है। तो मैंने भी सोचा कि कहीं अच्छी खासी सुंदर लड़की मिल जाए तो मैं भी अपने घर गृहस्थी आगे बढ़ाने का प्रयास करूंगा। और हाँ दोस्तों, अब मेरे जीवन में केवल एक ही तमन्ना बाकी रह गया। क्या? ये धरती मेरी माता, और पिता आसमां। ये धरती मेरी माता। धरती मेरी माता, पिता आसमां। धरती मेरी माता, पिता ए बछरू। अपना उम्र के लिहाज करो। उम्र के लिहाज कर। ये सियान सामरथ आदमी रहेगा, तुम झपाए पर था। देखिए, इस उम्र में नजर थोड़ा कम दिखाई देता है। हाँ। तो ऐसे कीजिए, एक पावर की चश्मा बना लीजिए और ऐसे लटकाइए और अपने रास्ते में चले जाइए। मेरे को ऐसे देखे, देखे, मोला पावर के चश्मा रोल कर। अभी वहां तो सड़क में गाड़ी चलाते हैं, देखा, अउ तोर आँख नी दिखे ना, दू ठा पावर के चश्मा वा रोले। ओहो, मैं तो समझ गया, क्या सूटिंग वूटिंग में नजर आ रहे हैं। जेब में तो बिल्कुल नोट होगा, पॉकेट मारूंगा, फरार हो जाऊंगा, समझे? देखे, मोला पॉकेट मार कर, इसने शूटिंग वूटिंग में रहिथे नहीं, यहाँ पति धर रहिथे, जेब ला चल कर, सड़क पे, फड़ाक पे, कहाँ चोट्टा मुँह? ओ दादाजी, देखिए, आप जरा तमीज से बात हाँ, कीजिए। तमीज से बात करो। ना, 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 क्या मैं कुछ छोड़ना चाह रहा हूँ? मैं चोर हूँ, मैं चोर हूँ। ये तोर रास्ता हे, तोर रास्ता हे। ना, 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 ये रास्ता होगा तुम्हारे बाप का। ए, बाप ला कबे तू उठा के चाल, तू सेखिया टेसिया बात बना, बाते बात लेथस। ये निपानी में तोर असन कपड़ा लत्ता पहने कोनो नहीं का। है, चश्मा लगा ले, कोट लगा ले, तना अपन आप ला, तोपचंद बना। कहाँ के निपोर चंद? ओ दादाजी, देखिए, मैं आपका प्रणाम करता हूँ, आप जाइए भाई। तोर पाँव पर ऊपर ऊपर नहीं उड़ाओ, सेखिया टेसिया। कैसे कैसे आदमी पीछे पड़थे तेला देख। यहू डार देखथों ते एको झक नी दिखे, जाओ ते जाओ कहाँ, बाकी लइका ना नीम का धावरा हवे, इस लइका ला जा कुछ। ए बाबू, थोड़ा रुको तो, रुको तो। आइएगा, आइए, अगर और कोई कसर बाकी होगा ना, तो वो भी पूरा कर लीजिए। नहीं, नहीं, आप मन कहाँ जात हो? ओ दादाजी, इसी को पहले प्रेम से पूछना चाहिए। हाँ। दादाजी, मैं अपनी एक मंजिल की तलाश में जा रहा हूँ। ये का मंजिल है दादा? दादाजी, मैं शादी योग्य लड़की ढूंढ रहा हूँ। अच्छा, लड़की? हाँ जी। हमरो यहाँ है। देखिए, वैसे लड़की तो सबके यहाँ होती है। हाँ। बट मेरे को ऐसी वैसी लड़की नहीं चाहिए। मेरे को एक ग्रेजुएट लड़की चाहिए। अच्छा, ये गुड़ूर में गाड़ी मोटर बनाते थे। ना, ना, ना। दादाजी, उसको गैरेज बोलते हैं। हाँ। Not graduate. Not graduate. मेरे को जो लड़की चाहिए ना, वो एमए बीए पास होनी चाहिए। हमरो यहाँ लड़की ना, जी। एमए, लेमे, ओमे, लोमे हो गई। ऐसा? हाँ। और दादाजी, क्या आप उनकी शादी करना चाहते हैं? हो दादा। तो दादाजी देखिए, अभी हमारे बीच में ये जो भी सारी बातें हुआ, हाँ। वो सारी बातों को हम भूल जाते हैं। बिल्कुल, बिल्कुल। और आप अपनी लड़की की शादी करना चाहते हो? जी, जी, जी। तो दादाजी, मैं आपके साथ जाना चाहता हूँ। तो फिर चलो, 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 आओ। जैसे खोजत रहे तैसे मिलिस। आओ, आओ। तो आप मन का धंधा करथो? देखो, वैसे तो मैं कोई धंधा वंधा नहीं करता। तो कहाँ बनी? पर दादाजी, आपको टेंशन लेने की कोई जरूरत नहीं है। हाँ। मैं पेशे से एक टीचर हूँ। अच्छा, लइका मन कबड्डी खेलथे नहीं अउ छोलाथे लगाथे तेला कहा? ना, ना, ना। दादाजी, उसको टीचर आइडिंग बोलते हैं। हाँ। मैं तो बच्चों को पढ़ाने वाला एक शिक्षक हूँ। यानी कि गुरुजी। जी। वाह, जय हिंद गुरुजी। नमस्कार। आप मन के तनखा? मिलता है ना, 40,756 रुपया। अरे बाप रे, 40,756 रुपया। अउ खेती बाड़ी? 25 एकड़ खेत है और दो ट्यूबवेल लगा है। आहा, अउ गाँव कौन गाँव बाबू? दादाजी, मेरा गाँव भेंडरा है। अच्छा, अच्छा, राहत, राहत बाबू। तो आप मन के परिवार होथो? दादाजी, ये तो बड़ी दुख की बात है। हाँ। जब मैं बचपन में ऐसा छोटा सा था ना, तो मुझे मेरे माता पिता इस बेदर्द दुनिया में अकेले छोड़ के चले गए। आहा। और दादाजी, मेरे आगे पीछे, ऊपर नीचे देखने वाला मेरा कोई नहीं है दादाजी। आहा। कोई नहीं है। लइका बिकट कल्लई असन कहाथे, एको झक नहीं है दाई ददा कथे। बाकी सटका होतिस त बनतिस। What? ये सटका क्या होता है जी? ये सटका नहीं जानो कथे दादा, हमर देहात एरिया में लड़की पक्ष ल जाने, लड़का पक्ष ल जाने, वी बीच के ला हमन सटका कथे। देखो दादाजी, मेरे आगे पीछे ऊपर नीचे देखने वाला मेरा कोई नहीं है। हाँ। अगर आप अपनी लड़की की शादी करना चाहते हो तो मैं आपके साथ चलता हूँ, नहीं तो फिर अपने नहीं, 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 मैं बताऊँ ना, हमरो यहाँ लड़की के देखहू तो एकदम खुश हो जाहू। ऐसा? भले पसंद नहीं करहू, नहीं करहू। दादाजी, वो लड़की देखने के बाद ही पता चलेगा। तो फिर चलो, चलो, जी, आओ, चलिए। आओ दादा। और दादाजी, हाँ। हमें जो लड़की चाहिए वो कैसी होनी चाहिए? कैसी होनी चाहिए? अजी झिलमिल सितारों का क्या बात है बाबू, वाह, वाह। आंगन होगा। ओहो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। रिमझिम बरसता सावन होगा। सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। एक सुंदर सपना अपना जीवन होगा, एक सुंदर सपना अपना जीवन होगा। झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा। बाबू रे, ई मोर मकान हे। ओहो, दादाजी, हाँ। तो ये आपका मकान है? जी। मकान तो एकदम चकाचक नया लग रहा है। ये सब पानी ऊंच नीच गिरी नहीं, मोर दिमाग खराब हो गए। हाँ तो? पूरा बेशरम काड़ी में ढलवा दे। ए, कहाँ वो? ये हुड़दंग। आई गंगा बाबू। ये गजाला। हाँ, हाँ, गंगा अरे बाबू। सगा, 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 सगा। हाँ, पानी, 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 फटाफट। कोई बात की कमी नहीं होना चाहिए हमारे यहाँ। कुर्सी उर्सी लगा। ये बाबू पानी गोड़ खोले। हो दादाजी, हाँ। अभी जो वो लोटे में पानी लेकर आई थी, वो कौन है? आने की हमार ओ। अच्छा, अच्छा, मैं समझ गया। माता जी, नमस्कार। आई गंगा बाबू। आई का ओ गंगा मैं पानी देंव ना? हाँ। त मोला नमस्कार माता जी। त ते का कहे? आई टार दे, हम कहीं नहीं। हाँ, कहाँ के लड़की जयराम निकलते? बाबा जात ल मैं जयराम कहूँ। कहाँ पास? वाह, ओला ना, वहाँ शहर में पाँव यार। आई, आई। हाँ, जल्दी जल्दी पानी वानी दे रो। हाँ, हाँ, ओते दो, हाँ। कसिया? और चाय वाय बना, चाय वाय वो। काली गुड़ ला ला, हाथ लाटा हाँ। बोल ले, तेल कहाँ रखे हस? वाह, ओला त गोड़ा तरी पेरेसु में लुका दे। रोगहा बिलाई के दे, हले माव माव करे से, झिल्ले सुद्धा निकाल के खात रहिस। यहाँ तो रनबन पर है, यहू मन जरूर चाटे हे। ए, गुरुजी। जी। बिलाई गुड़ ला चाट दिस। तो दादाजी, आप क्या सोच रहे थे? चाय। देखिए, वैसे तो मैं चाय पीने का बिल्कुल आदी नहीं हूँ। हाँ। आप अपनी वो लड़की बोल रहे थे ना, मैं उसे देखना चाहता हूँ। अब ये गंगा के माँ, हाँ? हमारी बेटी गंगा कहाँ है? अगे। तोर दिमाग खराब हे, मैं समझ कर गे। हमार घर में छोटे भाई हा, हाँ। वो जगदलपुर आय रिहिसे। हाँ। अउ लेगहूँ के मोला कि त मैं कहेंव, मैं नहीं जा सकों भाई, मोर बेटी लेग जा के। बहुत बढ़िया बोले। गंगा ला लेगे। हाँ। अउ तोला जीजा हा नहीं दिखत कही, तोला जीजा किस तो अभी शादी में ले गए, अभी लइका हन नहीं। यानी कि लड़की जो अभी घर पे नहीं है। हाँ। तो दादाजी, जब आपको पहले से पता था कि लड़की जो अभी घर पे नहीं है, हाँ। तो मुझे यहाँ लाकर मेरा समय क्यों नष्ट कर रहे हो भाई? अरे मैं भी यहाँ से चला जाता हूँ। जयराम जी। जयराम जी। जा खंडे कांदा पिकिल, जान बलान लइका चल दिही वो। ए, गुड्डू। बोला, बोला। आजा मेरा छोटा सा नन्ना मुन्ना राजा बेटा, आजा मेरे लाल, हमार घर बना लेबो कथे। ये क्या चीज है? अब पता नहीं काला बनाई, बैठो, आओ, आओ। जी, चलिए। काला बना लेबो के? वो बात ला बना लेबे अरे, एकदम सस्ता था। हमारे यहाँ बात ला बना लेबो कथे। तो दादाजी, ये क्या बात है? का बात है? पर साल कहाँ गे रहे? हाँ, वहाँ डोंगरगढ़। अब ऊंचे खिंचवा है। फोटो। तो थोथना। अब वो वाला फोटो कथे। फोटो? कहाँ रखे है? वो एटम बम में रख दे। एटम बम वाला माचिस ला मारता फूट दे। खोज के लान देखला। हाँ, कहाँ है हमर? अब ए गंगा के माँ, वो हमर अलमारी बिद्वार में निकाल तो। ये 7 फीट के हे, मोर बिहाव करे, मोर से नहीं हो रहा। अब वो डाला देखना, अरे वो डाला दे, वो डाला दे, रोटी देखना वो। दिमाग ला खराब। या, आहा दा अपन पोरखा ला तोप के रख दे, या, या दे रहा रखे। ये दे, ये दे, हरे दादा। Oh, I see the beauty. हाँ, रोज के पीने भाई फूल तोड़थे। दादाजी, मेरे कहने का मतलब ये नहीं था। ये जो आपकी लड़की है ना, वो बहुत ही सुंदर है। हाँ। और दादाजी, ये पढ़ी लिखी है ना? एमए, लेमे, उमे होगी। ऐसा? हाँ। और दादाजी, अपनी लड़की का नाम क्या रखा है? मोर बेटी के ना गंगा नाम। ओह, नाम तो भी बहुत ही प्यारा है। तो दादाजी देखिए, हम ये जो आपकी लड़की है ना, उससे शादी करने के लिए तैयार हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। पर दादाजी, एक बात की दिक्कत है। हाँ। हमने आज तक कोई शादी ब्याह का ऐसा कोई काम किया नहीं है, तो शादी ब्याह में क्या लेना पड़ता है, क्या देना पड़ता है, ये सारी चीजें मेरे को मालूम नहीं है। का हो गे? हाँ तो, वो लइका बने कहात? हाँ। के पैसा लगथे, के पैसा नहीं लगथे, नहीं जाने बिचारे, तो हमार जाति के हिसाब से नियम बने। का नियम बने हे? लड़का पक्ष हा। लड़का पक्ष हा। लड़की पक्ष लड़की पक्ष ला। कहीं दे ले नहीं ला। अउ कहीं जानथस या? काला? काकरो पति हा अच्छा मास्टर मुंशी सन बात करे रही, तान ओकर धर्म पत्नी यहाँ रोट के ठेंगा आन के संतल। तोरे करा बे अक्कल। एतिया, तोर बिना नहीं बने। ता कैसे करबो? ऐसे कर, ये हाँ। डहान ला छोड़। एती छोड़। यहू डहान ला एती छोड़। छोड़। अतना बता। आने की 5 लाख। हाँ। ए गुरुजी। जी। यहू डहान ला छोड़। हाँ। अब यहू डहान ला छोड़। यानी कि आप शादी नहीं, नहीं। शादी करबो दादा। हाँ। बाकी 5 लाख लगी। 5 लाख रुपया? हाँ। और दादाजी, ये 5 लाख रुपया मेरे को देंगे? ताजी। तो देखिए दादाजी, अभी मेरे पास 5 लाख रुपया तो नहीं है। हाँ। अभी मेरे पास 2.5 लाख रुपया रखा है, उस 2.5 लाख रुपया से कोई काम बन जाता है, मैं आपको 2.5 लाख रुपया हाँ, चल जाए, बन जाएगा ना? हाँ। तो ठीक है। अच्छा, कहाँ गया? का पैसा नहीं? ना, ना, दादाजी, पैसा है भाई। अच्छा, ये रहा। ये झिल्ली वाला तो नहीं? ना, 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 मोदी सरकार का असली करेंसी नोट है। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। तो दादाजी, अभी आप बोल रहे हैं कि लड़की जो है अभी घर पे नहीं है, हाँ। तो मैं यहाँ रुक कर क्या करूंगा? तो मैं अभी चला जाता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। और हाँ, जिस दिन आपकी जो बेटी है मेरे घर तक पहुंच गया ना, हाँ। उसी दिन मैं आपको सारा पैसा दे दूंगा। अच्छा, ठीक। तो दादाजी, नमस्कार। नमस्कार। माताजी, नमस्कार। अरे देखो तो, ये कितनी सुंदर है। अरे हम तो अपनी जुबान से इसकी क्या तारीफ करें। देखो तो सही, अजी कितना हसीन। ओहो! कितनी प्यारी, आहा! कितना हसीन, ओहो! कितनी प्यारी, आहा! कितनी प्यारी, आंखों से झलकता प्यार। बनाया होगा मोरी सजनी तुझे मेरे यार, कुछ रंग बनाया होगा मोरी सजनी तुझे मेरे यार। कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता कुछ रंग बनाया होगा मोरी सजनी तुझे मेरे यार, कुछ रंग बनाया होगा मोरी सजनी तुझे मेरे यार। आओ, ए गंगा के माँ। हाँ। जेकर घर पैसा आथे, तेकर घर। आते जाथे। अउ जेकर घर ले सिराथे, तेकर घर। सिराते जाथे। अब ये 2.5 लाख रुपया हे। ये ना। ये 2.5 लाख रुपया हे। ये ना। अउ गंगा बेटी। मास्टर बाबू घर। आज हमर घर गत बोलत हे वो। हाँ, हाँ, बढ़िया लागत वो। चल गा, ददा बताए रिहिस ते गाँव में तो आ गेंव। भैया मन ला पूछेंव, एदे ए घर ला बताइस हे। जाके हाँक पार के देखथों, घर में कोनो हाबे कि नइ हे। ए ससुर मन हाबो का हो? ससुर मन! आओ, ए गंगा के माँ। का या? कोन ए कुकुर कुकुर चिल्ला? अरे तू रे, काकर कुकुर हमर डहन लाथे, चाप चुपा दी बापी उड़न खेत रे, कोन हे? मैं तुँहर दमांद हों, दमांद। एकरे सेती दिमाग खराब होथे। मोर हाथ ले कोन ला सामान नहीं। कहीं के नहीं जानस। वर्मा के दुकान ला देखे हस? हाँ। वर्मा हा अपन नौकर ला भेजे हे लाटाबोड़। हाँ। जा रे सामान ला बेच, ओकर नौकर आ गे। अउ उही हाँक पारथे वर्मा ला। हे रे वो कपाट ला अपन, अच्छा, अच्छा, ले, ले, ले। तेला कहत हस। बैठ, बैठ, बैठ। मैं तुँहर दमांद हों। कइसे वो दमांद कथे? जात कपाट ले हेरबे। त तोर रहत ले सियानी करा। हाँ, तोर रहत ले सियानी। घुच रे बाबू, हमर कपाट शटर वाला हे, सड़ाक ले हिटथे, फड़ाक ले। ए! पाँव परत हों। मैं का करत हों? आप मन कुछु खबर भेज दे रहे हो ना? भेज दे रहे। गंगा बाबू। हाँ। इही हरे? इही ताय वो। आई ये पुराना वाला ताय। आई हाय हाय, हे सूरज नारायण भगवान, शुक्र करो, शुक्र करो। मोर गंगा बेटी मास्टर बाबू के जीवन में आइस हुआ। आइस, आइस, आइस। मोर बेटी के जीवन ह संवर गे, संवर गे, संवर गे, संवर गे। अउ यह चितवा मुहूँ ला देख तो कइसे दिखथे गंगा गंगा के माँ, हाँ? एकर फुल पैंट धरती ले खा छोड़ दे यार। अच्छा या। ओकर कपड़ा कर हज बदबू हे वो। हाँ, हाँ। वहाँ ओकर नाक ह कंदकंदहा। हाँ। अउ वहाँ ओकर आँखी गोटारे। ए हो, भगवान मोला जइसने रंग रूप दे हे, वइसने हाबव ना, अउ मोर से जइसने बन पड़िस, वइसने कपड़ा पहिन के आए हों ना। त जइसने बन सकिस बेटा, उसने चल देस ना जा, नहीं ते गाँव पूछ ले, मारथों ते 3 दिन ले नहीं उठे। जा। गंगा ल भेज देतेंव त मैं चल देतेंव। ए, जा, त जिद मत कर। हाँ, जिद करते तोर सेती दू चार अपन मारती सो निकालती त ये कोन हे? मैं दमांद, दमांद। नहीं। अब हम दू झन ना, अब तीन झन, धर बेटी धर। बाबूजी। हाँ। ये कोन हरे गा? इन काबर करत हे बाबूजी? बेटी, आए बर ये तुँहर घर के दमांद हे नोनी। का? हाँ। का मोर शादी होगे बाबूजी? हाँ बेटी, जब ते छोटी छोटी रही, तब के तोर बर बिहाव करत रहे। नोनी, तोर जिंदगी ल हमन बनात हन, तोर जिंदगी ल हमन संवारत हन। जइसे लइका मन दिन भर घुरघुंदिया खेलथे, अउ ओला सांझ कुन मेट के भगाए, उसने समझ बेटा। ते कइसे गोठियाथस बाबूजी? हाँ बेटी। ये लइका मन के घुरघुंदिया तो एक दिन के होथे बाबूजी, लेकिन ये हमर पति पत्नी घुरघुंदिया सात जनम बर होथे बाबूजी, सात जनम बर होथे गा। मैं तोसे हाथ जोड़ के विनती करत हूँ बाबूजी, तैं एला झन मार गा। अहो, ये गंगा के माँ। हाँ? ये मुहिल प्रवचन सुना दे, एला समझा दे हा। ये गंगा। हाँ माँ। समझ बेटी, माँ बाप के कहना मानथे, उदेली नहीं करे। माँ। का? जब तुमन मोर शादी एकर साथ में कर दियो माँ। हाँ। त एकर घर मोर ससुराल होइस ना माँ। ए गंगा, तोला एकर घर भेजन नहीं, एकर घर खाए बर खपरा नहीं, रहे बर घर नहीं हे, खार में खेत नहीं हे, नहीं भेजन, नहीं भेजन बेटी, तोला नहीं भेजन। सुनत हस माँ? हाँ? मैं बड़े आदमी घर जाहूँ ना, ते सास के बहू कहाहूँ, छोटे घर जाहूँ, त तभो ले सास के बहू का हूँ। आखिर चूल्हा में आगी ला तो जलाहूँ ना माँ। ये गंगा बेटी, समझ बेटी, समझ। नी भेजन तोला, नी भेजन। माँ, तैं तो मोर महतारी अस माँ। आज तैं मोला जइसने रास्ता म रेंगाएस, वइसने रास्ता म रेंगेंव माँ। तैं मोला छोटी से बड़ी करेस, छोटी से बड़ी तक। तैं जोन भी पाठ ला पढ़ास ना माँ, आज मैं उही पाठ ला पढ़े हूँ माँ। अउ आज तोर उही पाठ में का कथे जानथस माँ? का कथे? एक ही धर्म, एक व्रत निमान, काया वचन मन, पति पद प्रेमा। ये गंगा, तैं हमला रामायण के बात ला कथस? उही रामायण में का बात ला हे तैं जानथस? का कथे माँ? सुनत रह मैं बतात। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव। माँ बाप हा ब्रह्मा, विष्णु, महेश के बरोबर हरे। मानबे तब, अउ नी मानबे त कुछु नो हे गंगा। हाँ माँ, मैं मानत तभे तो कहत हूँ माँ। कहाँ मानत हस माँ? सुनत हस माँ, मैं तो एक बेटी जात हूँ, अउ हर बेटी जात ला एक न एक दिन मायके ला छोड़ के ससुराल जाय बर पड़थे माँ। माँ, का? पति ला का कथे जानथस माँ? का कथे? पति ला तो देवता कहिथे। हाँ। पति ला तो परमेश्वर कहिथे। हाँ। अउ पति ला तो चारों धाम कहिथे माँ। वाह रे चारों धाम वाली, हमरे घर के बिलई, अउ हमन के हाथे मियाऊ। आज के दिन में अइसने करही कइसे जानते, तब तोला ना दूध के जगह में जहर, जहर। अउ गोटेला में देख, गोटेला में। अरे अभी का जानबे? बाप के भरोसा में तीन परोसा खात हस, दाल आटा के भाव पता नहीं हे। इकर घर जाबे ना, कमाय ल जाबे, कमा के लानबे, कुटबे, पीसबे, रांधबे, तब ते खाबे। अब ते जाहूं कथस, ले जा मर। अउ सुन ले, आज के बाद तोर माँ अउ बाप ह। गंगा बाबू। हाँ, गंगा के माँ। ए, मतलब भीतरी डहर आन मत दे। ए, भीतरी का, अगर माटी में चढ़ी ना, मैं गोड़ ला टोर के रख दूं। गंगा, ते तोर दाई ददा के कहना ला काबर नी मानस गंगा? बड़े घर में जाबे, सुख शांति से जीवन यापन करबे गंगा। ये गरीब के घर में जाबे, दुख पीड़ा ला सहिबे गंगा। दर दर के ठोकर खाबे गंगा। ते मोर संग मत जा गंगा। स्वामी, ते कइसे बात करथस स्वामी? मैं तो तोला अपन जिंदगी के आधार माने हूँ स्वामी। आज तोर खातिर, आज तोर खातिर मोर माँ बाबूजी मोला घर ले निकाल दे स्वामी। आज तो नहीं लेके जाओगे इधर। अब नहीं बता स्वामी, अब आखिर में जाओ तो जाओ कहाँ स्वामी? गंगा, मैं तो तोला लेगे बर आ रहा हूँ। जाऊँ कथा? चल गंगा। बाबुल का घर छोड़ दे, बेटी पिया के घर चली। बाबुल का घर छोड़ दे, बेटी पिया के घर चली। ये कैसी घड़ी आई है, मिलनी है जुदाई, ये कैसी घड़ी आई है, मिलनी है जुदाई। ददा। कोन बेटा सागर? वाह बेटा, अरे तैं तो मोर घर ले हंसत गे रहे सागर, लेकिन रोवत कइसे आथस बेटा? ये तोर हालत ला कोन बनाए सागर? ददा, ये मोर हालत ला तो मोर सास ससुर मन बनाए हे ददा। वाह बेटा, आज तोला गरीब भिखमंगा जान के मार पीट के खेद दिस गा। का होइस बेटा? अरे हमन गरीब आदमी अन रे, तैं मार खा के तोर प्राण ला बचा के वापस घर आ गेस बेटा। उही मोर बर बहुत हे सागर, उही मोर बर बहुत हे गा। ददा, ये मोर परान ला तो गंगा बचाए हे ददा। बहू घलो आए हे गा? हव ददा। कहाँ हे बेटा? गंगा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह गंगा, चुप रह बेटी। बेटा सागर। हाँ ददा। ले चलो घर डहर बेटा। मैं हा तरिया डहर गेंव नहीं, मोला कोलिहा आड़ काट दे। तती भांति ले कइसे तो मोला धक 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 लागथे। रेंगथों ते रेंगते चलथों, अउ बइठथों नहीं, जाके तहन मैं कुर्सी में बइठ जाथों। तुमको पिया दिल दिया इत्मीनान। तुमको पिया दिल दिया इत्मीनान से। तुमको पिया दिल दिया इत्मीनान से। अरे नैया लड़ गए भोले भोले कैसे दगाबाजी। अरे नैया लड़ गए भोले भोले कैसे दगाबाजी। ओ, तुमको पिया दिल दिया इत्मीनान से। ओ, ला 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 ला। दादाजी, अरे वो दादाजी। ओए राम भगवान, अरे कोन गा? आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। तो दादाजी, आप क्या सोच रहे थे? ये सोचत रहेंव कि नए नए मेहमान हे, बने हे, हाँ। तो परिवार में आ जाते तो बहुत अच्छा लगतिस करके। देखिए, वैसे तो मेरा यहाँ आने का कोई मकसद नहीं था। मैं ये सामने रास्ते से गुजर रहा था। जी। सामने आपके मकान को देखा। हाँ। मैंने सोचा कि चलो मैं दादाजी से मिलकर चलूँ। नहीं, नहीं, आप मन के विचार अति उत्तम है, ऐसे आना जाना चाहिए, बहुत अच्छा है। तो दादाजी, हाँ। आपने उस दिन बोला था कि लड़की जो है कहीं बाहर गई है। हाँ, हाँ। तो क्या अभी लड़की घर पे आ गई है? वो पारी वो जगदलपुर वाला ले गे रिहिस नहीं। हाँ, ऐसा कुछ तो बोला था। उही डहर ले वो कोंडागांव वाला ओकर बड़का मामा ले गे। अभी लइका नहीं है भाई, मैं काबर झूठ बोलूं? यानी कि लड़की, हाँ, अभी भी घर पे नहीं है? नहीं है। तो दादाजी, कहीं आप मेरे से ऐसा धोखा नहीं, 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 मैं धोखाधड़ी वाला आदमी नो हों। ये गांव पूछ ले, मोर असन ईमानदार एको झक नहीं। अच्छा? अरे मोर बिना बैठक नहीं होय। ओ। हाँ, अउ जब बैठक होथे, जाथों बैठक में नहीं, जतनी सियान रथे ते मन पड़ पड़ ले भगा। जी। अउ गली में रेंगथों त अतिक मान सम्मान, हाँ जी। ते मोर ऊपर थूकथे। हो। अतिक मान सम्मान के निपानी के मन रखे। मतलब आप इस ग्राम के एक सम्मान्य व्यक्ति हो। हाँ, समझ जाओ। और दादाजी, मेरे अनुसार से बिल्कुल हर एक आदमी को आपके जैसा ईमानदार होना चाहिए। ये बिल्कुल सत्य बात। देखिए, अगर किसी आदमी ने आपकी मदद कर दे, हाँ। तो आपका भी फर्ज बनता है, हाँ। कि आप उस आदमी की अवश्य मदद करें। ये कटु सत्य बात। पर देखिए ना, हम भी एक आदमी हैं। होना चाहिए। अगर हमारे साथ किसी आदमी ने ऐसा दोस्ती के लिए हाथ बढ़ा दे ना, हाँ, हाँ। ऐसे लोगों के लिए मैं तुम्हें जान भी कुर्बान कर देती हूँ, मेरी। हाय, ये लोहा तो हाथ है दादा। ना, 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 दादाजी, ये तो मेरा हाथ ही है। हाँ। और देखिए, कहीं किसी आदमी ने मेरे साथ भूल से भी ऐसा धोखाधड़ी करने की कोशिश की ना, हाँ। तो मेरा जिंदगी में केवल एक ही सलूक रहता है। का? और ये निकाला और ये ये करिया मुठवा ला भीतरा दादा, एकर से मैं सख्त नफरत है, एला भर भीतरा दादा। तो दादाजी, हाँ। डरिए मत, मैं आपके साथ ऐसा कुछ करने वाला नहीं। हाँ। और अभी तो आप बोल रहे हो कि लड़की जो है अभी घर पे नहीं है, हाँ। तो मैं यहाँ रुक कर क्या करूंगा? तो मैं अभी चला ये रास्ता सीधा गया, आप मन निकल जाओ। अच्छा, ये वाला? हाँ। देखिए दादाजी, मैं इसी रास्ते से आया हूँ और इसी रास्ते से जाऊंगा। हाँ। पर देखिए, कहीं आपकी जो बेटी है आपके घर तक आ गई, हाँ। और कहीं मेरे घर तक नहीं पहुंचा, तो जानते हो मैं क्या कर लूंगा? का कर लेबे? आज ले जाएंगे, आज ले जाएंगे दिल वाली दुल्हनिया। ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे, ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। आज मैं मरत मरत में बांचे हंव दादा, न त यहाँ लंबा यूं निकाला यूं डाला। अब घर में जाके ना चैन की नींद आराम से सोना है दादा। अरे यार, मैं तो दादाजी को एक बात बताना भूल गया, लगता मेरे को फिर से वापस जाना पड़ेगा। अरे वो दादाजी। वाह भाई, अरे देखो ये क्या नजारा है। अरे हमने तो अपनी जिंदगी में कुर्सी के ऊपर आदमी को बैठे देखा है, यहाँ देखो ना, आदमी के ऊपर ही कुर्सी बैठा है। ओ दादाजी, ओए। ये आप क्या कर रहे हो भाई? ये जाला मन ला साफ करत हंव। तो दादाजी, कहीं आप मेरे से ऐसा डर तो नहीं रहे ना? नहीं, मैं कहाँ डरा? मैं नहीं डरा। देखो, मैं एक बात बताना भूल गया, मेरे को फिर से वापस आना पड़ा। हाँ। आप ये भूल में मत रहना कि चलो, मैंने तो उस लड़के से 2.5 लाख रुपया ले लिया हूँ, वो लड़का मेरा क्या बिगाड़ पाएगा? ये नहीं, नहीं, नहीं दादा, मैं ऐसा नहीं सोचता दादा। और हाँ, अगर इस दुनिया में जो कोई भी इंसान ऐसे पैसे की लालच करते ना, हाँ। आखिर वो इंसान करते क्या है? का? आज रह जाओगे, आज रह जाओगे, पैसे वाले देखते। पूरा इलाका के दादा हो, जिसके साथ दोस्ती करता हूँ, दोस्त यहाँ लंबा, यहाँ लंबा चाकू निकाली और पेट ला कट, कट, कट बोल दुही, पलल पलल लहू गवाही, रोगहा कुकुर मन आँख चाटी। आ दादा, मैं चाकू बीच में नहीं मरूँ तो कैसे मरना चाहिए? हाँ, ऐसे मरना है, ऐसे मरना है। अब कहीं फांसी रोक मरूं मैं। अरे मर जाएंगे, अरे मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा कर मर जाएंगे, मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा के मर जाएंगे। मर जाएंगे, मर जाएंगे, गोड़ में फांसी लगा के मर जाएंगे। गंगा बाबू, गंगा, गंगा बाबू, कैसे करो? गंगा बाबू। मैं फांसी रो डरे हूँ। कहाँ है? ए, यहाँ दे रहा। हे भगवान, एकर दिमाग ह टोटल बांध के झूले के होतेस, त निपानी बस्ती मोला पट्टा पहिन ते नहीं पहिने पट्टा, हाय रे मोर मुसर, ते नहीं दूसर। ते कैसे अकर गोठियाथस? ते कहीं जानथस? हाँ, मैं सब जानथों। मास्टर बाबू ऐसे, हाँ। तोला लाल, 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 लाल। यूं निकाला, यूं डाला। ते कहाँ रे मोर धर्म पत्नी? मैं हमर परान ला बचाए बर गोड़ा पे निम जाके खुश। मोर धर्म पत्नी, मोर जान जात, अब ये गोड़ा पे दी। गंगा बाबू। हाँ। ते कैसे अलकरहा गोठियाथस? मोला कोई समझ नहीं ते आ। मरहूं कत, दोनों के एके संग मर जबो। ले जल्दी बताओ। ए हाथ मोर हाथ में दे, ओला हेर दे। हाँ। जल्दी बताओ। ये दे, ये दे माँ के, ये दे। ये में तो लझरंग ले गिरथे। हाँ, ये में लझरंग ले गिरथे, कथा तो फांसी में, फांसी में दे। मोला कोई समझ नहीं आ। गंगा बाबू। हाँ। ते ऐसे कर। हाँ। ते हा समधी घर जातेस का? हाँ। आऊ या? समधी, हाँ। समधी घर जाके जय जोहार भेंट करते, मोर लइका ल भेज दे, गंगा के माँ के तबियत ह बड़ जोर से खराब हे। हाँ। तेकर आराम होगे त सत लाने के कथर बन। सही। ऐसे कबे तहन वहाँ समधी हा भेजी। तो ये फांसी कैंसर। कैंसर। ये 2.5 लाख रुपया। ये दा। ये 2.5 लाख रुपया। ये। और गंगा बेटी। मास्टर बाबू। ले गंगा के माँ, मैं जात हूँ ना। हाँ, हाँ, ले, पाँव परत। ये समधी साहेब आवत जी। अरे हाँ जी, वाह। वाह, समधी महाराज, आवा। साहेब बंदगी, साहेब, साहेब बंदगी, साहेब, बैठो। कते डहर ले आना होत हे? अरे, घूमत फिरत आत हों, वो दिन दमाद ल भेजे रहे हो। हाँ तो भाई। रुक जाओ जी, रुक जाओ, नहीं ददा गारी दी किहिस, हैं? तो मैं कहत हूँ, ददा गारी दी, तो हमार घर गंगा के माल का जात हो, तेलई बैठ के हो, वह तेलई बैठे, बरा सोहारी खीर रांधिस नहीं, मस्त हमन स्वागत करेन जी। हमार गाँव यहाँ ना, मान गाँव से कोई कमी नहीं, खाए पिए फुल। समधी महाराज, अरे लइका अइसन सब हलचल बताइस गा, व्यवस्था में कोई कमी नहीं रही दादा, हाँ। एकदम जोरदार व्यवस्था करिस किहिस। हाँ। अब मोरो बर ना, अरे वो शुद्ध गाय घी डलवा के गा, अरे मुठिया रंधवा रहे, हाँ, हाँ। तेन ला मैं 15 दिन ले खाएंव जी समधी महाराज, तभो ले नइ सिराय। दादा, साले डोकरा मारथे। मोर लइका ला मार पीट के खेद ले हस, अब बरा रंधवाय बर समधी महाराज, सोहारी रंधवाय बर, शुद्ध गाय घी डाल के मुठिया रंधवाय कथस। मोर लइका ला मार पीट के खेद ले, कतक चीज वाला हस ना, आज तोर चीज ला मैं निकालहूँ। ओ डहर गे तो पूरा इलाका के दादा हूँ, अइसे कहाथे। अब ये चोट्टा साले किहिस अउ काला ला धर के जा जंगल कर जा। वाकई में जे जरे भुंजाए रथे, वो मइल फूंक के पीथे, कथे, "दादा, एक बार कोठा माटी डाला हूँ हाँक पार।" ए समधी साहेब हवा जी? अरे हाँ जी, अरे कहाँ हो जी समधी महाराज? वाह, पहली हाथ ला देखा ले लेव। अरे कुछु नहीं धरे हो समधी महाराज। हाँ। ये ले आओ भाई। हाँ। आओ, आओ। साहेब। अरे आओ। साहेब। बात अइसन हे रे, हमर इहाँ गंगा के माँ के जम के तबीयत खराब रही। मैं शीतला मैया म जाके बदना बदेंव, हे शीतला मैया, हमर इहाँ गंगा के माँ के तबीयत ठीक हो जाए, अइसे कहिके ना कथा करवाते करे निमंत्रण दे ला हूँ। समधी महाराज, अरे ये तो बहुत ही अच्छा के बात हे जी। अरे कथा भागवत असन में नहीं जाबो ते कहाँ बनही रे भाई, बइठो, लइका मन ला बुलात हूँ। ए बेटा सागर। हाँ दादा। अरे सगा हे बेटा, सगा गा। सगा हे? हाँ बेटा। कोन गाँव के सगा गा? अरे तोर ससुरा हे बेटा। हमर ससुरा हे? हाँ। पाँव परत हो। खुश रहो बेटा, खुश रहो। लेन त लइका मन ला बता देव। गंगा। ए बाबूजी पानी गा, पाँव परत बाबूजी। वाह, खुश रह बेटी। बात अइसन हे रे बेटा। हाँ। हमर इहाँ तोर माँ के जम के तबीयत खराब हे, ते कथा करवाते करे निमंत्रण दे ला हूँ। यहू बनेच के बात हे। कथा पूजा में नी जाबो, ते कहाँ ले बनही? घर में तीन प्राणी हन, कथा पूजा में जातेन, सम्मिलित होतेन, तहन आ जातेन ना। जाए बर सबो कुन चल दूँ, मोला कोई हर्ज नहीं हे, तेला कोन रांधही? ये दे गंगा बेटी जातिस, छुई छटका लिपतिस, अउ तहन ओला पहुँचा दे दूँ। बनही बेटा सागर। बेटा सागर, अरे तोर ससुर के विचार नहीं हे बेटा, हम दोनों बाप बेटा ला लेके के एक काम करना गे, अरे बहूच ला भेज देना बता बेटा। अरे कथा होही, अरे दू चार दिन रहे विचार होही, रही जाही, ओकर बाद में आ जाही। अरे बाप बेटा हमन घर में रहो तो कहीं काम घलो हो जाही। गंगा। का होगे जी? तोला तोर बाबूजी कथा पूजा में लेगे बर आहे ना? कथा पूजा में जाबे, सुग्घर छुई छटका ला लिपबे, दू चार दिन रुकबे, तहन आए के होही त आ जाबे। ले का होही? ले समधी साहेब, साहेब बंदगी। आहू दाई हो, आहू, आहू। हमर घर गोसइया, हमर पोसइया ह लाने बर गे हे। मोर बेटी ल देखे बर आहू। आहू, आई भरोसे में आहू, आहू। आहू ओ दाई हो, आहू। आवो ए गंगा के माँ। आई, ओ दे, आई चिके वो। कपार ला खोल लेबो। गंगा बाबू, ये पानी पाँव परत हवं। खुश रहो। कहाँ हे गंगा? गंगा, ये बेटी पानी। गोड़ पाँव परत माँ। खुश रह दाई, खुश रह। बने बने गंगा? हाँ माँ, सब बने बने या। का का बुता करत रहे हो? ये दई मैं काय बुता ल करहूँ माँ? ये दे घरेच में रहत रहे हूँ या। अइसे, अउ तोर ससुर का बुता? आई, ते मोर ससुर ला पूछे? हाँ। आई, वो घर में रहथे माँ। हाँ। वाह, दमांद पूछे छोड़ के ओकर ससुर, तोला का ससुर का परे? ओकर ससुर के ददगिरी बानी, देखो गाल दे डारथस। ले देखे, ओकर ससुर के नाम ला ले दे तो थोर भड़क तेला। ए गंगा। का हो गया? आघू आवत जावत हे त बने दिखात रहेस। अब मुंहू कान कइसे नीचा दिखात सुरसुट ले। अब मैं तोला का दुख ला बताओं माँ। हाँ? कइसे इतना हफ्ता दिन होगे माँ, मोर एकदम चक्कर चक्कर लागथे माँ। आई, चक्कर चक्कर लागथे? हाँ माँ। का करा बेटी? ए तो माँ, मोर एकदम चक्कर लागत हे माँ। मोर एकदम कइसे लागत हे माँ। तो दाई, मैं का करूँ बेटी? जान माँ बाबूजी बला लिया। अरे पानी, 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 पानी ला, पानी। हाँ, लील बेटी, ढक्कन, ढक्कन, लील, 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 लील बेटी, लील। अब एला खाली पानी सुर नहीं करत हे वो। अउ मिलाऊ पानी लाओ, मिलाऊ। सबो मिलाई सिरा गे। नहीं, नहीं। अइसे कर। हाँ। ए, गोपाल भाई घर जा। गोपाल भैया का? हाँ, ओकर घर जाबे। हाँ। अउ ओकर गाड़ी मांग लेबे। हाँ। अउ गाड़ी मांग के कन लाटाबोड़ चलबे। हाँ। लाटाबोड़ ले डॉक्टर मिले चाहे डॉक्टरीन मिले। हाँ। चघा के लाबे। अउ मान लो नी दिही गाड़ी ला। नी दिही। गोपाल हा। हाँ। मोन डाले बे तो। वाह, ये हा निपानी के पावरशील महिला हे। तो गोपाल भैया का गाड़ी ला अइसे पीठ में लाद के ले घूमे। आई हाँ, ये दौलत में क्या ए, मोला इंसल्ट करथस। है, मैं लइका देखा तो ती जा। अइसे? हाँ। ले तब मैं गोपाल साहब नहीं जा। मैं तोला गोपाल भैया से नहीं भेजत, ते घर में रह, चल। थोड़ा जल्दी आ बेटा। मस्त प्यार से रेंगत हस। मोर कर 1 मिनट समय नहीं, थोड़ा जल्दी चलो, फास्ट चलो, ऐसे दंगा, है ना? दादाजी। हाँ। आप इतने जल्दी में आए थे। हाँ। तो कोई साधन लेके आना चाहिए। मोर कर साधन रहिस हे। तो क्या हुआ? गाड़ा भैंसा के रहिस हे। तो फिर क्या हुआ? एक ठक भैंसा बीमार में खतम होगे। अच्छा। अब एक ठक पोंका त कामे माड़ी। ये तो सिंपल सी बात है दादाजी। हाँ। यहाँ के पास के ढौर हॉस्पिटल में जाना। हाँ। और वहाँ से दवाई लाना, फिर खिलाना, फिर ठीक हो जाएगा। तुंहर गांव में इसने नर्स रखे हो जी? हैं? भैंसा पोंकही त कहीं गोली मारही? अरे भैंसा पोंकही त भुइयां म। मोला का करना हे? अहो ए गंगा के माँ। हाँ? हमन एक झक के मारे मरत हन। हाँ, हाँ। ये नोनी ल एक लोटा पानी दे अउ नमक डाल के एक कटोरा बासी दे। हाँ, हाँ। ए सिसइन दाई। हाँ दादाजी। ए दे बेटी पानी, जा बखरी डहन मुंह कान ला धो लेबे। देखो दादाजी। हाँ? मैं आपके यहाँ कोई मेहमान नहीं आई हूँ जी। आई, नहीं ये पानी ही रहने दो। तो एक और बासी च ला खा ले। बासी? हाँ। ये क्या होती है जी? ये सीथा होता है जी। सीथा? सीथा। ये क्या होती है जी? ये तो इसी, ये दुखाही ह बासी ल नहीं जाने। हमन दोनों झन बर भात रांधथन। अच्छा करथे। भात ला खात भर ले खा लेथन। अच्छा। बांच देथे, तेला पानी अउ पसिया करके बोर देथन, उही ला बासी कथे वो। Oh my God, अब मैं समझी, ये दादाजी ना मेरे को इतने जल्दी में क्यों लाए? ये सोचे होंगे कि नर्स मैडम आएगी, फिर इनको ना सड़े गले पदार्थ खिलाकर मारना चाहते जी। मारना चाहते जी। तो? अहो ए गंगा के माँ। हाँ? एला भीतरी डहर ले। चला, मैं हाँ, बाहिर डहर आहूँ। अउ कुछ लागी मैडम? दादाजी। हाँ। थोड़ा सा गर्म पानी। जी। तो जाइए जी। ना, तो जाइए ना। जी। तो जाइए ना। अभी नाक ला चाप दे रहा। दादी जी। हाँ? आप दादाजी को कैसे संभाल लेती हो जी? वो काकरो से नहीं संभले, मोरे से संभलथे। तो आप भी संभालो जी। हाँ, हाँ। मत फूंक ना, ते फूंकथस ज्यादा। गुंगवात हे वो। ए, चुप रह ना, उतला। इलाज पानी पे गोठियाथस। मन हे बेटी। दादी जी। हाँ? ये कौन है? ये मोर बेटी दाई। आपकी बेटी है ना? हाँ, हाँ। इनकी शादी? हो गे 2-3 साल। सच्ची? नहीं तो कच्ची। 2-3 साल हो गे बेटी, शादी हो गे हे। तो ये तो बहुत बड़ी खुशी की बात है दादी जी, खुशी की बात है, खुशी की बात। कइसे अलकरहा गोठियाथे, पड़ रही मुही हा। मैं हा तबीयत खराब हे कहिके लाने हंव त खुशी के बात हे दादी, खुशी। का खुशी हे? दादी जी। हाँ? जो आपकी बेटी है ना, वो प्रेग्नेंट है दादी जी, प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। का पर गे ते टूरी, का करे? बहुत देखो, पूरे प्रेग्नेंट के मतलब ही नहीं समझती। तो समझे के लिए गोठियाबे तब तो समझे जी। मैं जा रही हूँ दादी को बताने। जा बता दे, दादा बतावे। दादाजी। ओए। आइए ना। का होगे नोनी? दादाजी। हाँ। ये आपकी कौन है? ये मोर बेटी दाई। आपकी बेटी है ना? हाँ। दादाजी, आप नाना बनने वाले हो, नाना। काला लानो, का लानो? Oh my God, मैं कैसे हाथ के आ गई? दादाजी। हाँ। मेरे कहने का मतलब है, हाँ। जो आपकी बेटी है ना, हाँ। वो एक बच्चे की माँ बनने वाली है, दादाजी। ए, दादा। गंगा बाबू, मैं का करूँ? गंगा बाबू। ओए। गंगा बाबू, ओए, कैसे हो गया? बचाओ, मर गे रे। ए दाई। गंगा बाबू। ओए। मोला छोड़ देबे का मोली? महूँ लागथे धीर लगा के छोड़हूँ। नहीं गंगा बाबू, मोला चिन्हो, मैं कोन हरों? ते हा? हाँ, मैं कोन हूँ? ते हा? हाँ, हाँ। गंगा के माँ अस का? हाँ, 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 चिन्ही, चिन्ही। गंगा के माँ। हाँ। मोला उठा ना। हाँ। उठा। हाँ। गंगा के माँ। हाँ। एमन सरी मंझनिया काबर बइठे घाम में? एमन तपसी करे बर बइठे हो। अउ गंगा के माँ। का कर डरबे, देखे बर आहे। मोला बखरी डाहर नी लेगे का हो? ते पट ले गिर के, मैं कला लेखन सा। ये सिसइन दाई। सिसइन दाई। दादाजी। मोर बेटी के इलाज बाद में कर। हाँ। एकर इलाज ला पहिले। अच्छा। दादी जी। हाँ। दादाजी को देख के लग रहा है ना, इनको, हाँ, 10 इंजेक्शन देना पड़ेगा। 10 इंजेक्शन का? हाँ। ऐसे कर बेटी, हाँ। मोला ज्यादा डर लगत हे। हाँ। 20 इंजेक्शन। मोर कोई का ठौर नहीं पूरे दादा। बात अइसन हरे ना। हाँ, दादाजी। एला 7 4 11 कर दे, हाँ। नहीं ते 9 2 11 कर दे। कहने का मतलब 100। 100। देखो दादाजी, हम नर्सों का काम है बच्चों को जीवन दान देने की, न कि उसे मारने की। के पैसा लूहू? अच्छा, आप पैसों से बात करते हो? हाँ। आजकल तो लोग पैसों के लिए कुछ भी कर सकते हैं, तो मैं छोटा सा काम क्यों नहीं कर सकती, है ना? दादाजी, मैं इस काम के लिए ना पूरे के पूरे 10,000 लूंगी दादाजी, 10,000। वाह, लाटा बोर्ड में जाबे, 200 में काम आथे, 200। 200 में काम हो जाता है। ये लो मेरे से 200 रुपए और वहीं जाकर इलाज करा लो। वो, वही 10,000 का। ये सिसइन दाई, तोर पाँव परत हन बेटी, आ बेटी, देबो, देबो, देबो। हाँ, हाँ, के पैसा के हे ते? पूरे पूरे 10,000 दादी जी। 10,000? हाँ। 10,001 रुपया ऊपर। तो फिर दो ना। नहीं। तो फिर मैं जा रही हूँ। आई, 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 जाते जात हस या। एदे काम होय त नहीं देबो या। तो ऐसे बोलो ना। तो समझे नहीं का? हाँ, दादी जी। हाँ? आपकी बेटी को ना मेरे क्लिनिक पे ले जाना पड़ेगा। काय किली लीली? अरे, मेरे हॉस्पिटल पे। आई हाँ, ए, गंगा। का होगे माँ? ये सिस्टर इंदई जा। तबीयत बने होगे भैया? ओहो, कहीं ले जान खोत नहीं कर करके। बने होगे माँ। आजकल 12 ठन कुआं म बांस ला डारेन तब तोला पाहन। ते का जान, बिलई पिला सही उहां उहां नचाहन। तब तोला पाहन। जा बेटी, हमन तोर बाबू सन देखे ला आथन ना। बने इलाज कर दे। हाँ ना दीदी। जा बेटी, जा। जा वो। जा दाई। सिस्टर इंदई। अजय। I love you दादी जी। आई लुलु। गंगा के माँ, हमर काम सफल होगे नहीं, मोला बिकट पुचपुचासी लागत हे। हाय, ले ना दे। एकदम बैठ ना। हाँ, वाह, तोर रात ले बैठूं। वाह, बैठ ना। हाँ, हाँ। तोला नरिया पार के सुना, ढोड़गा पार के। ढोड़गा पार के फिल्म बने। तैं बैठ ना। ले। हाय। अरे डम डम डिगा डिगा, अरे मौसम भीगा भीगा, फिर भी मैं तो गिरा, मैं तो गिरा। हाय अल्लाह। हैं? अपन अकरहा चूमथे हो। ये उमर में अच्छा नहीं लगे भाई। अरे डम डम डिगा डिगा, अरे मौसम भीगा भीगा, फिर भी मैं तो गिरा, मैं तो। हाय अल्लाह, सूरत आपकी। डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, फिर भी मैं तो गिरा, मैं तो गिरा। हाय अल्लाह। आज मत आती तैसे लागत वो। हाँ, हाँ। दादाजी, आप किस बात की खुशी मना रहे हो जी? उसमें ना एक खुशी और शामिल कर लो। तोर इसने लान के धरे कह रहे हो? तो इनकी समय आ गई थी ना। समय आ गई थी, समय आ गई थी। देखे, जतन के लइका ल किरवा खाय कथे, अउ बिगन जतन के, चुप बे! साले मुसमुस मुसमुस आत। अउ ए गंगा के माँ, हाँ। ये साले ल खोरा खटिया म सुता। दादाजी, मेरा पैसा। का पैसा? मैं जिस दिन आई थी। किस दिन? जब आपकी गंगा बेटी को ले गई थी। हमर गंगा बेटी ला? हाँ। ते ले गे रे? हाँ। हमर तो चेत। पैसा देते हो क्या? ओ, ए गंगा के माँ। ये का? एक ठुरी मोर काला ला धर, हटा मेरा पैसा। पैसा ला? हाँ। दे लागथे, ले लागथे, तभे बनथे व्यवहार ह, बने रखो। फिर दो ना। नहीं देना, नहीं दे, नहीं दे, नहीं दे। तुम दोनों मुझे क्या पैसे दोगे? तुम लोग तो शकल से बेईमान लगते हो, बेईमान। बेईमान कहो या ढमढेरी पड़ रही, पोटारी ललबेदी, घाड़ वाली, घटान वाली, फूली वाली, पेट वाली, नागले दे झागले, तोर मुर्दा रेंगे, तोर खटिया रेंगे, हरामजादी। तुम लोग तो गंदे नाले के कीड़े रे, कीड़े। अरे, हाँ, ये हमन गंदा नाली कीरा सन दिखत हन। देख गंदा नाली के, हाँ, तहूँ सादा दिखत हे, सादा सादा पहिने हे, तहूँ हाँ। वो तरिया के कोकड़ा। तुम दोनों मुझे क्या पैसे दोगे रे? तुम्हारे पैसे भी तो के जाती हूँ। तो ए, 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 मैडम रुक, चल एला चाट। मैं क्यों चाटूं? तो मैं चाटूं? वो तो मोटी सी दिखाई दे रही ना, उसे चाटो। ए, मेरी बीवी उतने सुंदर चाटने वाली नहीं है। इतनी सुंदर है ना, एक कोने में चाट, पूजा करे, पूजा। हाँ, इसमें लक्ष्मी का वास है जी। लक्ष्मी, लक्ष्मी। का मस्त ममहा रहा है। वाह ममाई। डा, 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 डा। हम तो कहीं से नहीं कहे हैं। तुझे ना साला बुड्ढा। यार टुरी जात मोला साले कथे यार। जूते निकाल कर दूंगा रे बुड्ढा। बहू की टेरी काट छूना ना। दिल खो गया तो। डोकरी, का? वो टुरी नहीं, वो मोला कुत्ता के इंजेक्शन लगा दे। हाँ, हाँ। कान में कुकुर में ना। चल वो बैठ, चल। बेटा सागर। हाँ दादा। अरे घर में बैठे बैठे मैं एक ठो बात ला सोचत रहेंव बेटा। हाँ। अरे तोर ससुर के काम ला तो देख बेटा, आज बहू ला लेगे 15-16 दिन होगे बेटा, लाय के नाव चिंता नहीं लेथे, जाके पता करते का कहत रहेंव गा। हाँ दादा, ये शरीर के ऊंच नीच के कोई ठिकाना नहीं है दादा। हाँ बेटा। पता तो लगाए ला पड़ही ना। ले जा बेटा। ले दादा। जल्दी आ जाबे सागर। पाँव परत हूँ दादा। खुशी रह बेटा। छिन भरी छोड़िए नहीं तोर सुरता, सपना बचन न रहूं सुनो गोरी। ये मेरी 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 रानी, राम जादू डालो गोरी, राम जादू डालो। ससुर मन हावो का हो? ससुर मन? हाँ? तोला बार बार चेतात हंव हो। हाँ, हाँ। छेरछेरा पुन्नी पानी के मत दे कहिके। ते मोर बात नहीं मानस, मैं नहीं रहंव, मैं जात हंव। ये कैसे झगड़ा करथे, झगड़ा करथे, जे घां सगाथे, ते घां झगड़ा करथे। जा नहीं रहते, देख बे लमसना को तोर हरा। पाँव परत हों दाई। हाँ, तोर पाँव परे हम ऐसे ऊपरे ऊपर जाबो रे। का होगे? दाई, तुमन ला अधरे अधर जाए ला नहीं कहत हों ना। का होगे? दाई, तुंहर कथा पूजा होगे ना? हाँ, हमर कथा पूजा सिरा गे। दाई, तुमन ला काम बूता मा नी उसरिस होही, त मैं गंगा ला लेगे बर आहूँ ना। आई गंगा लेगे ला हस गा? हव दाई। हाँ, हाँ, ले चल दी, बन जाही। तोला आ हस त कोन भेजिस तोला? मोला? हाँ? हमर ददा भेजे हे ना। ये दाई, तोर ददा जाय तेल ले बर। गंगा ला। दाई। का? ये गरीब के झोली में गंगा ला दे दे दाई। गंगा ला दे। हाँ, हाँ, गरीब के झोली में गंगा दे दे कथस। ये झोली में तोर गंगा हा नहीं हवा। खड़े हो देखा। देख ला तोर झोली, देख ला। ये दे, एला धर। अउ इहाँ तोर मुहूँ ला। करुवहीन सागर रे, भय मोतियन के रे। हाथ छुअत घोघा भय, यही करम का भेद। नहीं, नहीं। दाई, बिना महतारी के ये छोटे से लइका के मैं कैसे प्रतिपाल करूं दाई? हाँ, कैसे प्रतिपाल करूं कथस? एकर प्रतिपाल करके उपाय बता दे। बता दे दाई। हाँ, ऐसे कर, बलराम घर जा, उंकर घर एक ठन गैंती मांग ले, एक ठन रापा मांग ले, एक ठन झउहा मांग ले। अउ एला पार देबे का ठन खोचका में। अउ ते लकड़ी जल कोयला भय, कोयला जल भय राम। मैं अभागा ऐसे जला, न कोयला भय न राख। दाई, वइसन अनर्थ काम, वइसन अनर्थ काम तो मोर से नहीं हो। वो अनर्थ काम तोर से नहीं हो सके तो मैं करां? नहीं दाई। दाई, भले मैं गली गली भीख मांग के ये छोटे से लइका के प्रतिपाल कर लूं दाई, लेकिन अइसन अनर्थ काम, वइसन अनर्थ काम तो मोर से नहीं हो सके। हाँ, हाँ। नहीं हो सके, भीख मांगोगे तोर शौक पूरा है, कर ले, ले ठीक है। ये ले, हाँ। अउ आज के बाद मोर अंगना म आबे मत। अउ अंगना म आई जाबे त मोर गंगा के नाम ला लेबे मत। अउ गंगा के नाम ला कोई बे लेबे, तोर इहाँ में तोर हाड़ा हा। बोए चना जागे नहीं, मोट न मउरे डार। गए समय बहुरे नहीं, खोजे न मिले उधार। कर दे मदद ए गरीब की। तेरी खुशी राखे भगवान, बच्चों की किलकारियों से गूंजता रहे घर द्वार। गंगा! औलाद वालों, फूलो फलो, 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 औलाद वालों, फूलो फलो। दादा। कोन बेटा सागर? वाह बेटा। अरे तैं कइसे एक हाथ में कटोरा अउ एक हाथ में बच्चा ला धर के आथस बेटा सागर? चल बेटा, ए बच्चा कब के दूध पिए का नहीं पिए सागर। चल बेटा, कोई जगह लेकर ले एकर बर दूध के व्यवस्था करबो सागर। गंगा के माँ, नर्स ल गारी घलो दे दे, हाँ? त मोला लइका नी लानी तइसे लागथे। आई काबर नी लाई? लाना पड़ही, लानही, तभे बनही। अब आ जाही त कइसे करबो? आ जाही त दोनों झन रोबो। हाँ, हाँ, ले ठीक हे, वो तो आथे। मैं का कर डारेंव बेटी। माँ, तैं काबर रोवत हस माँ? अइसने दुख ला नहीं जाने। बाबूजी, हाँ। माँ ला का होगे गा? वो काबर रोवत हे? गंगा, हमर दमांद टुरा आय रिहिसे, अउ गंगा से कोई मतलब नहीं कहिके, लइका ल झटक के लेगे बेटी। का? हाँ। मोर लइका लेगे? हाँ। बाबूजी, मैं मोर बेटा के बिना कइसे रहूँ? काकरो मया ल हम दुरिहा नहीं करान बेटी। चल, चल बेटी, तोला पहुंचा देथन। चल बेटी, चल। इही गुरुजी घर हरे। ए गुरुजी हवस जी। ए गुरुजी। जी कौन? आप मन ला बोले रहेंव ना, एक जवनिया आदमी ईमान के पक्का। हाँ। लइका लाय हों। अच्छा, यानी कि लड़की को साथ लेके आए हो? हाँ। दादाजी, मानना पड़ेगा वो जो आपकी ईमानदारी को हो। हाँ। आपने मेरे साथ जैसा वचन किया था, हाँ। उसे आपने पूरा कर दिखाया। जी, जी। तो वो दादाजी, लड़की है कहाँ? ये है ना। अच्छा, ये लड़की है। हाँ। दादाजी, सब ठीक था, पर ये लड़की ऐसे रो क्यों रही है भाई? कइसे करबे बाबू, लड़की जात मइके से ससुराल जाथे त रोना पड़थे बाबू। और ये कब तक चलेगा? एकर इतिहास में कोई वर्णन नहीं है। बाकी वो पैसा। अच्छा, देखो, दादाजी का याददाश्त अभी तक काफी तेज है। दादाजी, जैसे कि आपने मेरे साथ वचन किया था, हाँ। उस वचन को आपने पूरा कर दिखाया। जी। तो मेरा भी फर्ज बनता है, हाँ, कि मैंने जो आपसे वचन किया था, उसे पूरा, हाँ, कर दिखाऊं। जी। तो दादाजी, ये लीजिएगा ना। अच्छा, ठीक। गंगा के माँ। हाँ। आओ, ये पैसा में रहा तो तोला कहाँ से घूमे ल भाथे का? आई तैं सबो डहन घुमा डरेस। हाँ। वो रोगहा बम्बई चला नहीं देखे हूँ। बम्बई जा का करबे? हाय, हेमा मालिनी सन मितान नहीं बाधू। ऐसे कर, ये लइका ल समझा दे, ये, हाँ, तोर घर हरे अउ तोरेच घर समझ रहा है, इसका इधर, तहान हमन दोनों कोन निकल जाथन। हाँ, हाँ, गंगा, एला अपन घर समझ गंगा। ए त बाबू हा, एकनी घूम के आबो कहत। जल्दी आ जाबे ना माँ। हाँ गंगा। चल बेटी, रुक जा बेटी, चलो गंगा के माँ। देखो गंगा, ऐसे रो नहीं। अरे ये तो दुनिया का दस्तूर है कि औरत जो होती है वो एक पराये धन होती है, उसे एक न एक दिन अपने माता पिता का घर त्याग कर वो ससुराल में ही जाकर सारी जिंदगी को बितानी पड़ती है गंगा। अब तुम जो मेरे घर पे आ गए हो ना, मेरे भी इस घर को अपनी खुशियों की दामन से महका दो गंगा। और हाँ गंगा, अरे हम तो अपनी जिंदगी से बिल्कुल हार ही गए थे गंगा। अब तुम जो मेरे घर पे आ गई हो ना, तो मेरा एक वजूद सा जिंदा हो गया है। और गंगा, आज ये मेरा दिल कहता क्या है गंगा? हजी गाता रहे। मेरा दिल और तू ही मेरी मंजिल है। सुनो ना गंगा, तुम्हारे और मेरे बीच में जो ऐसे प्यार की वो घड़ी है ना, आज कहीं बीते ना ये रात, कहीं बीते। कहीं बीते ना ये रात, कहीं बीते ना वो गाता रहे मेरा दिल, तू ही मेरी मंजिल है। कहीं बीते ना ये रात, कहीं बीते ना वो दिन, कहीं बीते ना ये रात, कहीं बीते ना वो दिन। अरे देखो ना गंगा, अरे हम तो तुम्हारी वो मीठी सी जो जुबान है ना, उसको सुनने के लिए कितना बेताब हो गया हूँ गंगा। अरे कुछ तो बोलो गंगा। पर हाँ गंगा, अरे हम तो अपनी जुबान से आपकी क्या तारीफ करें गंगा। सुनोगे गंगा? ये गंगा वो गंगा आज दीवाना बना। ये गंगा वो गंगा दीवाना बनाए तोरे प्यार में। ये गंगा वो गंगा दीवाना बनाए तोरे प्यार में। ये गंगा वो गंगा दीवाना बनाए तोरे प्यार में। ये गंगा वो गंगा दीवाना बनाए तोरे प्यार में। नहीं भैया, नहीं भैया। अरे, अरे रोते रोते इसका जो दिमाग बिल्कुल सठिया सा गया है। अरे जिसको सैया बोलना चाहिए उसको भैया बोल रही है। और हाँ गंगा, आखिर तुम्हारे जुबान से मेरे लिए ऐसे शब्द आया कैसे गंगा? भैया, ते मोला भैया कहिके रात जाना चाहते भैया। हाँ, बिल्कुल। हाँ भैया, मैं रात तोला सच सच बताऊँ भैया। फिर सुनत हस भैया, मैं तोर से एक ठो प्रश्न पूछूं, अगर ते प्रश्न के उत्तर दे देबे ना भैया, ते तोला हकीकत मालूम हो जाही भैया। देखो गंगा, अरे मैं तो नहीं जान सकता कि वो तुम्हारे जुबान में ऐसी कौन सी शब्द है गंगा, लेकिन हाँ, अगर मेरे मन मंदिर में तुम्हारे उस प्रश्न का उत्तर छिपा होगा ना, तो उसको जवाब देने में अपनी जिंदगी में कदापि पीछे नहीं हटूंगा। आखिर वो प्रश्न है क्या चीज गंगा? सुन भैया, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी? कौन अगन से तेज है, कौन जल से कारी? बस गंगा, तुम्हें इसी प्रश्न का उत्तर चाहिए ना? हाँ भैया। तो गंगा, अरे हमने भी अपने जिंदगी में दो पल वो सत्संग भागवत में जाके समय बिताया है गंगा। और हाँ गंगा, ये वो प्रश्न है, वो संत महात्माओं की वो मुखारविंद वाणी से निकली है गंगा। तुम्हें तुम्हारे प्रश्न का उत्तर अवश्य मिलेगी गंगा। सुनोगी गंगा? अजी जल से पतला ज्ञान है और पाप भूमि से भारी। क्रोध अगन से तेज है, कलंक काजल से काली। पर गंगा, अरे जाने अनजाने में तुमने मुझे ये कैसा प्रश्न पूछ लिया गंगा? और हाँ गंगा, इस प्रश्न के पीछे और कोई बात छुपी है गंगा? हाँ भैया, तैं तो मोर प्रश्न के उत्तर ला दे दे भैया। हाँ। तैं तो पढ़े लिखे आदमी हस, तैं कहिथस कि रामायण में और सत्संग में जाके दो घड़ी ला बिताओ। जाओ कथस भैया। बिल्कुल गंगा। पर मोला ये समझ नहीं आत भैया, तैं मोर साथ में अइसन पाप काबर करे भैया? गंगा, अरे बताओ तो भला, अरे हम कौन सा पाप और कौन सा गुनाह कर रहे हैं गंगा? अरे हम तो दुनिया का जो एक रीत होती है ना, उसको निभाने का प्रयास कर रहे हैं गंगा। और तुम ही बताओ ना, अरे हमने तुमको पाने के लिए तुम्हारे माता पिता को इतने सारे रुपये जो दिए हैं गंगा, तो बताओ तो भला, अरे हम कौन सा पाप और कौन सा गुनाह कर रहे हैं गंगा? वाह भैया, तैं तो अइसे बात करत हस, जानो मानो तोला हकीकत मालूम नहीं है भैया। अरे मैं तो उसी हकीकत को जानना चाहता हूँ गंगा। तैं जानना चाहत हस ना भैया? हाँ। त सुन भैया, अई मोर तो पहले से शादी हो चुके हे। ये तुम क्या बोल रही हो? हाँ भैया, ये मोर गोदी ला देखत हस ना? हाँ। ये मोर गोदी में मोर एक झन बेटा घलो हे। अरे ना, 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 मैं मानने वाला नहीं ऐसी बातों को गंगा। अगर तुम्हारे पहले से किसी और के साथ शादी हो चुकी होती, पहले से किसी और के नाम की ऐसी पवित्र सिंदूर लगी होती, तो तुम्हारे माता पिता मेरे साथ इतना बड़ा दुर्व्यवहार करते क्यों गंगा? कह दो कि ये सारी बातें झूठ है गंगा। अरे ना, मैं मानने वाला नहीं ऐसी बातों को। वाह भैया, तोला विश्वास नहीं होत हे भैया। त देख भैया, देख मोर माँ के। ना, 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 गंगा। बाप रे। वाह भगवान। अरे आज ये मेरे हाथों से कितना बड़ा अनर्थ होने से बच गया। अरे ना जाने मैं कहीं जाने अनजाने में दौलत के लालच में आकर इस अबला के साथ कुकर्म कर लेता। अरे मैं इस दुनिया में मुंह दिखाने का काबिल नहीं होता। अरे देखो ना, अरे ऐसे ऐसे दिन देखने को पड़ते हैं। अरे लगता है कि इस ऊपर वाले ने मेरे नसीब में पत्नी का सुख लिखा ही नहीं है भगवान। लेकिन हाँ, जब से ये अबला मेरे घर में आई है, मुझको बड़ा पवित्र शब्द से पुकार रही है, भैया। हाँ गंगा, और मैं जब भी तुम्हारे ऊपर ऐसे नजर उठा के देखूंगा ना गंगा, तो एक बहन के रूप में गंगा, एक बहन के रूप में। और हाँ गंगा, अरे आज तुमने मुझे भाई ही स्वीकार कर लिया गंगा, तो ये मेरी सूनी कलाई में एक राखी की धागा बांध दे मेरी बहन, एक राखी की धागा बांध दे। और हाँ गंगा, अरे दिखा दे ये जमाना ला कि केवल स्त्री और पुरुष में प्रेम नहीं होता, अरे सबसे बढ़कर प्रेम होता है तो एक भाई में और एक भैया, तैं मोर राखी बांधे बर कहत हस भैया। मैं तोर हाथ में राखी ला जरूर बांधहूं भैया। काबर कि मैं बचपन से लेके आज तक मैं काकरो कलाई में राखी नहीं बांधे रहेंव भैया। हाँ, गंगा। आज तो तैं मोर भैया मिले हस, मैं तोर हाथ में राखी ला जरूर बांधहूं भैया। वाह गंगा, अरे तोर जुबान से निकले वो एक एक शब्द गंगा, अरे आज मेरे हृदय को ऐसे चीर गई गंगा, चीर गई। हाँ गंगा, ये राखी के लाज तोर अभागा भाई जिंदगी भर चुकाही गंगा, जिंदगी भर चुकाही। हाँ गंगा, हो मेरी बहना। ओ मेरे राखी का लाज, ये तेरा भैया निभाए। भैया। मेरी बहनों, ये राखी का लाज, तेरा भैया निभाएगा। मेरी बहनों, ये राखी का लाज, तेरा भैया निभाएगा। अपनी छोटी बहन को ना रुलाएगा, अपनी छोटी बहन को ना रुलाएगा। मेरे भैया, ओ मेरी बहना, ये राखी का लाज भैया निभाएगा। ओ मेरी बहना, ये राखी का लाज भैया निभाएगा। भैया, ये तो मोर ससुराल ए, अब ये दिखत हे ना, वही मोर घर आय भैया। भाई साहब, अंदर कोई है भाई साहब? जी भाई साहब। भैया जी नमस्कार। नमस्कार। आओ भाई साहब। अरे इन्हें देखो भाई साहब, ये कौन है भाई? भाई साहब, ये तो मोर धर्म पत्नी हरे भाई साहब। ये आपकी धर्म पत्नी है ना? अरे, ये आपकी धर्म पत्नी है तो आपसे ऐसे बिछुड़ कैसे गई मेरे भाई? भाई साहब, ये दुख अउ पीड़ा ला तोला कइसे बतावंव भाई साहब? क्या हुआ मेरे भाई? भाई साहब, जब मैं गंगा ला लाए बर मोर ससुराल गे रहेंव ना भाई साहब, तब मोला मोर सास ससुर मन मार पीट के घर ना मेरे भाई, ना, ना, ना। अउ ये छोटे से लइका ला मोर कोरा म दे दिस भाई साहब। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बार जोरदार ताली आनी चाहिए आप सभी के माध्यम से। अभी आप देख रहे थे महके मोंगरा और छत्तीसगढ़ी नाचा पार्टी पावन ग्राम खोंदनी। और मैं निवेदन करूं, हमारे बीच